थौं थ्व झी नेपाल भाषाया पति मिसा बाखं च्वमिपिनिगु पति बाखंया विषयलय् झीसं थ्व सिबय् न्ह्यः 17पु बाखं चाहिँ झीसं न्यने दत। थ्व हे विषयलय् चाहिँ थौं झीसं चाहिँ थ्व समीक्षा ज्याझ्वः धकाः तयागु नं खः। अले थुकिया लागि चाहिँ जिं थ्व ज्याझ्वः न्ह्याकेगु लागि जिं केशरमान दाइयात जिं फ्लोर चाहिँ लःल्हानाच्वनाच्वना। केशरमान दाइया चाहिँ भति थुके चाहिँ छकः अनम्युट यानादिसँ, छि म्युट लानाच्वनाच्वना। केशरमान दाइ, जिं आः छकः चाहिँ, झीसं चाहिँ आः छकः चाहिँ जिं केशरमान दाइ बाहेक मेपिन्त जिं म्युटय् तया। केशरमान दाइनं चाहिँ थौंया ज्याझ्वः न्ह्याकादी। व धया चाहिँ जिं केशरमान दाइयात जिं थ्व फ्लोर लःल्हानाच्वनाच्वना का। यक्व यक्व सुभाय् बासबजु। ज्वजलपा, जि केशरमान ताम्राकार, अमेरिकाया शिकागोय् च्वनाः नवानाच्वना। आः थौं सुथसिया झन्डै झन्डै 9:30 जुइन। झीगु ज्याझ्वः थौं भतिचा टेक्निकल डिफिकल्टी यानाः भतिचा लिबाः वःगुलिं जिं क्षमा फ्वने। खला झीसं चाहिँ नि नेपाल भाषाया मिसा बाखं च्वमिपिनिगु बाखं मुँज्या झीसं स्वकः याना। 17पु बाखंत दुथ्याःगु खः। उकी मध्ये दकलय् न्हापां मेया 23 तारिखय् न्याम्ह बाखं च्वमिपिन्त थने हया बाखं ब्वंका। अथे धइथें मेया 30 तारिखय् हानं मेम्ह खुम्ह बाखं च्वमिपिन्त थने हया वय्कःपिनिगु बाखं न्यना। अले जुनया 6 तारिखय् हानं मेम्ह खुम्ह बाखं च्वमिपिं हया जिमिसं बाखं न्यनेगु ह्वःताः चूलाका। आः व हे बाखंयात झीसं गुकथं न्ह्यब्वये अथवा वय्कःपिनिगु बाखंयात चाहिँ नि समीक्षा यानादीत हानं छकः थौं जिं तसकं नांजाःपिं स्वम्ह समालोचकपिन्त थौंया थ्व दबुलिइ ब्वना तयागु दु। वय्कःपिं खः भाजु हनेबहःम्ह भाजु नवीन चित्रकार, अथे हनेबहःम्ह समालोचक पूर्णकाली ताम्राकार जु, अथे प्राध्यापक मय्जु प्रेम शान्ति तुलाधर जु। वय्कःपिन्त सकसितं जिं थ्व दबुलिइ लसकुस व ज्वजलपा। आः थ्व 17पु बाखं वःगुयात जिमिसं स्वब्वय् थला। अले दकलय् न्हापां नवीन चित्रकार भाजुयात जिं थौंया थ्व न्हापांगु ज्याझ्वः सुरु याके। अनं लिपा पूर्णकाली ताम्राकार जु, अनं लिपा मय्जु प्रेम शान्ति तुलाधर जुयात छसिकथं थन हयेगु कुतः याये। दकलय् न्हापांम्ह झी हनेबहःम्ह, तसकं हनेबहःम्ह कवि भाजु नवीन चित्रकार जुयात जिं थन ब्वने। वय्कःयात थःगु बिचाः तयादी न्ह्यः वय्कलं चाहिँ नि न्याम्ह बाखं च्वमिपिं मय्जुपिं रिना तुलाधर, लोचन तारा तुलाधर, दिव्या ताम्राकार, निजिरो श्रेष्ठ व रिता महर्जन जुपिनिगु बाखंयात वय्कःपिन्सं मूल्यांकन यानादी। अले झीसं म्हस्यू नवीन चित्रकार भाजु नेपाल भाषा साहित्य ख्यःया तसकं नांजाःम्ह शालीन व्यक्तित्व खः। वय्कः छम्ह नांजाःम्ह नेपाल भाषाया कवि नं खः, अले भाषा ह्यःमि नं खः। थः मखुगु इलय् नं छेँय् च्वनाः साहित्यिक पासापिन्त छेँय् हयाः नेपाल भाषाया साहित्य तब्या यायेगु ज्याय् वय्कः न्ह्याबलें न्ह्यचिलाच्वनादीगु दु। अले वय्कःया सफू नं पिदने धुंकूगु दु, कविता सफू। अले थीथी पत्रपत्रिकाय् वय्कःया साहित्यिक च्वसु बरोबरय् पिहां वः। वय्कःया नेपाल भाषा साहित्य जक मखु, मेमेगु साहित्यया च्वसुत नं नेपाल भाषाय् हयादी। अथे नेपाल भाषाया साहित्य नं वय्कलं मेमेगु भाषाय् हिलाः प्रस्तुत यानादीगु दु। थौंकन्हय् वय्कः नेपाल भाषा परिषदया न्वकू जुयादी। न्वकू जुइ न्ह्यः वय्कः मू छ्याञ्जे खः। अथे हे वय्‌कः लिजः साहित्य संस्थाया संस्थापक नायः नं जुयादी। अले वय्‌कःया छगू तसकं च्वछाये बहःगु ज्या जिं थन धायेक न्ह्यब्वये मास्ति वः। नेपाःया साहित्यकारपिं मध्ये नेपाल भाषा, थीथी भाषा, मैथिली, नेपाली यक्व साहित्यकारत दु। अथे खःसां नं दकलय् न्हापां वय्‌कलं नेपाल भाषाया नांजाःम्ह साहित्यकार कवि केशरी चित्तधर हृदयजुया वृत्तचित्र थनिं 40 दँ न्ह्यः स्वयाः न्ह्यः हे वय्‌कलं व वृत्तचित्र तयार यानादीगु खः। व तसकं दुर्लभगु वृत्तचित्र खः। सायद थ्वथें ज्वः मदुगु ज्या नेपालय् नेपाल भाषाया सुं नं व्यक्तिं याःगु मदुनि। वय्‌कः छम्ह तसकं हे भाषाया लागि तन मन धन बियाः चाहिँ नि न्ह्यज्यानाच्वंम्ह छम्ह व्यक्ति खः। आः वय्‌कःयात जिं थन दबुलिइ ब्वने, न्याम्ह बाखं च्वमि, मिसा बाखं च्वमिपिनिगु बाखंया मूल्यांकन यानादीत। झासँ नवीन दाइ, छिं थःगु प्रस्तुति यानादिसँ। नवीन दाइ, छि म्युट लिकयादिसँ, छि नवानादिसँ। छि म्युट यानाच्वनादीगु दु। नवीन दाइ, झासँ। वय्‌कः, ठीक जुल। ठीक जुल, नवीन दाइ। दकलय् न्हापां थ्व जितः ह्वःताः चूलाक ब्यूगुलिं छिकपिं नेवाः अमेरिकन अर्गनाइजेसनत चाहिँ दुनुगलं चाहिँ भिन्तुना देछानाच्वना। थज्याःगु चाहिँ ज्वः मदुगु ज्या यानादीगुलिं छिकपिं सकल पासापिन्त दुनुगलं चाहिँ भिन्तुना देछानाच्वना। अले हानं छगू तःधंगु ज्या यानादिल छिकपिन्सं मिस्तय्त धकाः, मिस्त जक मखु, नेपाल भाषा साहित्य धुत चाहिँ कःघाये वनाः तःधंगु ज्या यानादिल, व चाहिँ तसकं च्वछाये बहःगु ज्या जुल। आः जिं थःगु विषय, आः टाइम छिकपिन्सं लिमिट बियातःगु दु मखु ला। 3-3 मिनेट, 2-2 मिनेट थें टाइम बिल, अबलय् चाहिँ छगू भचा ढिला नं जुइ धुंकल, अय्‌जूगुलिं जिं याकनं याकनं याये बिचाः याये। न्हाचः नां कयादी धुंकल केशरमानजुं। न्याम्हसिगु मध्ये जिं दकलय् न्हापां थन रिता महर्जनजुयागु जिं सुरु याये। रिता महर्जनजु धइम्ह छम्ह बाखं च्वमि धकाः धयाच्वनेमाःगु हे मखु ला। व फुक्कसियां स्यू हे खँ खः। अले व रिता महर्जनजुयागु बाखं, चिबाखं च्वयादीगु वय्‌कलं ब्लग धाःगु चिबाखं च्वयादीगु खः। चिबाखं धकाः धायेबलय् चाहिँ थुइगु चाहिँ जिं फुक्कं छकूचा चाहिँ इतिहास थें छकूचा खँ धायेगु चाहिँ बेस जुइ। एडगर एलन पो अमेरिकाया मध्ये प्रसिद्ध कवि, थ्व चाहिँ नि थ्व सिद्धान्त प्रतिपादन याःगु खः। वय्‌कलं अमेरिकाय् चाहिँ नि तसकं सर्ट स्टोरी प्रचार प्रसार यानाः वय्‌कःयात चाहिँ नि अन सर्ट स्टोरीम्ह छम्ह पाइनर धकाः धायेगु चलन याः। वय्‌कः प्रसिद्धम्ह कवि नं खः। अय्‌जूगुलिं व एलन पो चाहिँ धयाच्वनागु जुल। आः रिता महर्जनजुं च्वयादीगु बाखं, व चाहिँ चिबाखं छाय्‌धाःसा ब्लग, उकी छाय्‌धाःसा थौंकन्हय् न्हू प्रविधि वयाच्वंगु, सामाजिक सञ्जालया चाहिँ नि, सामाजिक सञ्जालया खँ कयाः, मेसेन्जर व फेसबुकया खँ कयाः च्वयादीगु दु, बाखं व प्रस्तुतिकरण यानादीगु दु। उकी फोन वइ, मेसिया फोन वइ, फय्‌क फय्‌क थःगु मेसिया फोन वइ, वं धाइ, छ हन्चन थुइले थन थन वा नि धकाः धाइ। अबलय् झी नापलाये धुंकाः फसफा खिचय् यायेमाः, खिचय् मयात जिं फेसबुकय् चाहिँ ब्लग यानाबी धकाः धाइ। व धाये धुंकाः निपु का, वं यःम्हेसिया फोन वं, जि वये धकाः धाइ। अले वास्तवय् वं मनूत फुक्कं मुनाच्वन नि, पार्टी ग्यादरिङ जुइ थासय्। तःधंपिं मनूत ग्यादरिङ जुइ। अले वये फइ मखु, 4:30 बजे मखु, 6 बजे थ्यंकाः तिनि व थ्यनी। थ्यनीबलय् व चाहिँ मनू खनीबलय् व फोटो खिचाय्‌पट्टि सेसन, फोटो सेसन यायेपट्टि टाइम हे मदया। व अथें सुंक वनी। मेसेज थुलि बियातःगु खः। आः थ्व चिबाखनय् चाहिँ नि, छगू चाहिँ नि, न्हाचः धाये सामाजिक सञ्जालया कय्‌तां थुइतः थ्व न्हू खँय् खत। थ्व चिबाखनय् चाहिँ नि, चिबाखं धाये तुं फुक्कं छगू हे किसिमं जुइ मखु। चिबाखनय् नं झिगू किसिमं ब्वथनातःगु दु। झिगू किसिमं ब्वथनातःगु दु। थ्व धकाः, थ्व धकाः थुइतः। थ्व चिबाखनयात छु धाःसा फ्रेम स्टोरी धाइ थुइत। फ्रेम स्टोरी। फ्रेम स्टोरी धाइ। उकिं थ्व फ्रेम स्टोरी जुन लाकां च्वयातःगु बाखं जूगुलिं थुइ चाहिँ नि भचा स्टाइल फरक हे जुइ जुल। अले थ्व चाहिँ नि बाखं धाये तुं छुके थ्व चिज ला वय्‌कलं छगू न्हू प्रस्तुतिकरण यानादिल, वय्‌कःयात सुभाय् देछानाच्वना, छगू सुभाय् देछानाच्वना। लिपा हानं वय्‌कलं छगू थुके छगू छु याःसा चाहिँ नि, आः बाखंया इलिमेन्ट्स तत्त्व गय् दइ, तत्त्व ला दइ हे जुल, थुके चिबाखनय् तत्त्व दइ दइ, ताःहाकः चिहाकः बाखं, चिबाखं धाःसा चिहाकःगु फ्रेमय् च्वनाः च्वयेमाःगु जूगुलिं त्यो हे जुइ, अन त्यो हे जुइ, वय्‌कलं थन चाहिँ बाखनय् चाहिँ नि पात्र परिचय तसकं महत्त्वपूर्ण। थुके चाहिँ नि पात्रया नां हे मरु का। वं त्रिभुवन धाल, सु धाल, जिमि यःम्ह धाल, सु सु का व। अय् धयाबलय् उके छायावाद इफेक्ट बीत सन्दर्भ मखु, अय् मयासें, व चाहिँ नि छगू, वय्‌कलं चाहिँ छगू चाहिँ नि व पात्रया नां खोले मजूसा चाहिँ नि पाठकपिन्त, ब्वनीपिन्त कन्फ्युजन जुइ मखु छगू अफुइ दु। उकिं न्ह्यागु हे जूसां थ्व बाखं च्वयादी वय्‌कःया ल्हाः चाहिँ नि बांलाक गेसु लारी सी दु। वय्‌कःयात चाहिँ सुभाय् देछानाच्वना। छगू चाहिँ नि व ब्लग छगू शब्द नं छगू धयातःगु नं ठीक हे जू। न्हाचः जिं धाये धुन कि त च्यागू झीगु किसिमं चाहिँ व सर चिबाखंयात चाहिँ ब्रेकडाउन यानातःगु कथं थ्व फ्रेम चिबाखं दुने ला थ्व फ्रेम स्टोरी दुने ला। उके मिसा, व मिसा सिकं बांलाः खन, व चाहिँ खय् व हिरो धाः खय्, व मोटरसाइकल लियाच्वंगु लियानि, चाहिँ अब वं पास धाः, वं लुमंकी, वं फटिक स्याये मखन धाःसा वं फेसबुकय् ब्लग यानाबी। व हे चिन्ता कयाः व लियां वनी मखु ला, फेसबुक चाहिँ नि उके सिरियस स्टाइल बांलाः जू। अले वनीबलय् चाहिँ नि वं चाहिँ नि ब्लग याइ ला मयाइ ला, मसिल वं। ब्लग हे जुइ ला गय् खः, व मसिल, व चाहिँ सस्पेन्स तयागु दु, व नं बांलाःगु खः। समग्र रूपं खँ ल्हायेगु चिबाखंया हिसाबं त ठीक हे जू, थ्व बाखं बांलाः। धायेमाल। आः जिं मेम्ह चिबाखनय् वने, मेम्ह चाहिँ नि व इरिस मतया झ्वलय् निरोध श्रेष्ठया बाखनय् वने। व थ्व बाखं नं, थ्व बाखं, चिबाखं नं थुइत चाहिँ नि स्केच बाखं धायेमाः। चिबाखं धाःसा जिं धाये धुन कि चिबाखं जक धयां मज्यू, उके नं क्राइटेरिया तयातःगु दु, थ्व थ्व किसिमं दइ धया। न्हाचः चाहिँ नि रिता महर्जन चाहिँ नि फ्रेम स्टोरी जुल, थ्व चाहिँ स्केच स्टोरी धाइ थें, थ्व बाखं त। स्केच स्टोरी वनी, मगर अय् जुलिं थुके चाहिँ नि छु धकाः धाःसा, मेन चाहिँ नि थ्व प्याराडाइज होटलय्, प्याराडाइज होटलय् छगू ग्यादरिङ जुयाच्वनी, ग्यादरिङ जुइथाय् चाहिँ नि अन पासापिं वइच्वनी, पासापिं मुनाच्वनी, अले अन च्वंपिं हेरतय्‌सं चाहिँ नि तःपिन्त, सर्भ याःपिन्त, मिस्तय्‌सं सर्भ याःपिन्त, मिस्त बांबांलाःपिन्त, इमिसं चाहिँ नि उइत गिजय् यानाच्वनी, हे थें चाहिँ थिसं ठीक च्वनी, छुं हे धाइ मखु, मखु ला। अय् जुजुं पासापिन्सं चाहिँ नि व रञ्जन धाःम्ह गु नायक यानातःगु का। रञ्जन चाहिँ नि क्वथाय् वँ, क्वथाय् वँ धकाः धाइ, व मछाः मछाः बलं चाहिँ नि क्वथाय् वनी। क्वथाय् वने धुंकाः चाहिँ नि वं अन इला वं ठ्याक्क चाहिँ नि वया ठ्याक्क सुइला वं मतय् ज्वलय्, टाइटल चाहिँ नि मतय् ज्वलय् थिल, मतय् ज्वलं चाहिँ नि व तपुलि कुतुं मिसाम्हेसित चाहिँ ल्हाः ज्वनाः साल थिला तपुलि ठ्याक्क कुतुं खनी, खनी ला व थः हे कलाः लानाच्वनी। अले थन येन येन जुल दु। थुके चाहिँ थ्व साइकोलोजिकली इफेक्ट तसकं ब्यूगु दु थुके, मखु ला, प्यंगू न्यागू क्वेश्चन थुके न्ह्यसः तयातःगु दु थुके। धायेबलय् छम्ह भाःत चाहिँ क्वथाय् वनाच्वन, वःम्ह सु ले कलाःम्ह हे वः, थः हे कलाः अय् परिस्थितिया रोल म्हिता वः धायेबलय् थुके छु चित्रण यानाच्वना धाःसा चिहाकः बाखं थुके चाहिँ नि 150 वर्ड ति भचा मयाकू दु। 150 वर्ड धायेबलय् थ्व चाहिँ थुइत गुगुं किसिमं 190 ति जूसा चाहिँ थुइत सर्ट स्टोरी धाइ, चिबाखं नं चिबाखं धाये ज्यू खः। 150, अय्‌नं चाहिँ चिबाखं, चिबाखं धाये, सर्ट स्टोरी धाःसां छुं हे मस्यं थुइत। 150 नं मयाक भचा वर्ड्स दु थुके। वर्ड्स नं धेरै, 1000 निसें 3000, 4000, 5000 तक नं चिबाखं जुइ, 15,000 तक नं चिबाखं जुइ धयातःगु दु थ्योरी खँ ल्हायेबलय्। अब थ्व खँ ल्हाये, थ्व चाहिँ व स्केच स्टोरी जुइ, थ्व एन्डिङ यानाः तसकं बांलाः छाय्‌धाःसा चाहिँ समाजय् छु न्हाय्‌कं क्यनाबिल धाःसा थौंकन्हय् समाज गय् वने। कलाः भाःत जुयाः नं, कलाःम्ह नं परिस्थितिइ वइम्ह, भाःत नं अय् ज्या याः वनीम्ह धायेबलय् कलाः भाःत बिचय् रिलेसन गय्, फिजिकल रिलेसन सन्तुष्टि मदुपिं ला, इपिं कमर्सियलय् वःपिं खः ला। मिजं नं कमर्सियल खः, थौंकन्हय् मिजंत नं अय् ज्या याये धुंकूगु दु थौंकन्हय्। पुरुष वेश्यालय् नं दये धुंकूगु दु थौंकन्हय्। अय् जूगुलिं थुइत बाखंयात चाहिँ नि, अन पासापिंसं गय् थाउँ थाउँ धकाः छ्वइपिं पासापिंसं नं, अले अन लेखकं गय् बांलाः ज्या यानातःगु धाःसा उके लिंक तयातःगु दु का। तयेबलय् छुं हे मखने च्वं। अन इमित वेटरतय्‌त सामान ब्यूबलय् इमिसं छु याःसा हाय्‌क च्वनी इपिं। मिस्त फुक्कं बांलाःपिं, स्वये न्ह्यइपुसे च्वंपिं, बांलाः इमिसं विभिन्न थासय् चिज नं सनी। ठीक, इमिसं छुं हे अपोज याइ मखु दु। अपोज याइ मखु धाःबलय् अन सिन बांलाः के न्वंकल होटलय् छु गय् स्टाइलया होटल यल इमिसं उके ला के न्वंकल नि। व लेखकं त सिक्क बांलाःगु खः, व लेखकं तयातःगु। अले उके चासा पात्रया नां थें खुले नि, रञ्जन धाःम्हेसिनं थः कलाः वःबलय् उत गय् हतोत्साहित जुइ। निम्हेसिनं भाःत थनिबलय् नं गय् जुइ कलाःम्हेसिनं निम्हेसिनं छगू चाहिँ छगू थुकिं छगू छगू हाइपोथेसिस, छगू एजम्पसन याये ज्यू धकाः धाःसा नि, अपिं इमिसं रिलेसन गय् वल, छेँय् रिलेसन गय् वल जुइ। कमर्सियल ला काये वःगु खइ मखु जुइ। थ्व बाखं स्वयेबलय् चाहिँ नि न्हाचः जिं धाये नि, थुकिं यानाः न्ह्यसः यक्व हे थ्यंगु दु। समाजया दृष्टिकोण, समाजं छु धकाः स्वये, इमिसं समाजय् थ्व छाय् जुयावल। थ्व छेँय् च्वनाः बाखं जुल, मतय् ज्वलय् राहु खः नि। मिसां नं ह्यात पुना वःगु, ह्यात पुना साथय् लाजों सालखा नं मिजंम्हेसिनं लाजों सालखा थः हे कलाः लाःगु। उइत गय् जुल जुइ। थ्व बाखं चाहिँ मवः ला मखु, वये धुंकल, तर नेपाल भाषाय् थ्व बाखं व दकलय् न्हापांगु जुइमाः। जिं फुक्कं बाखं ला ब्वना तये मखु, गुलि गुलि नं ब्वना वइ, थ्व जिगु बिचारं थ्व दकलय् न्हापांगु बाखं जुइमाः। थ्व एन्डिङ यानादिल सिक्क हे स्ट्यान्डर्ड। तसकं बांलाः एन्डिङ यानादिल। उकिं निरोधजीत चाहिँ सुभाय् देछानाच्वनागु जुल। व हे खः, आः थ्व उ जानकी, उ कलाःम्हेसिया नां जानकी, उ जानकी खंबलय् गय् जुल जुइ, रञ्जन थः कलाः जानकी थाकु खंबलय् उइत मनय् गय् भावना मिन जुइ का। अय् ज्या मखु ला, आः व परिस्थिति हे व जुल। याबलय् चाहिँ नि, आः मिजंयात गय् जुल जुइ, मिसां निम्हेसिनं गय् जुल। थ्व चाहिँ प्रश्न, तबले सेला प्रश्न तयाः बाखं यनि, थ्व बाखं बांलाः दु। आः जिं चिबाखंया ज्या सिधल मखु ला, आः जिं ताःहाकः बाखंलय् वने। ताःहाकः बाखंलय् जिं दकलय् न्हापां उइत ब्वनेमाली, दिव्या ताम्राकारजुया बाखं। दिव्या ताम्राकारजुयात परिचय बीमाःम्ह हे मखु यां ला, दिव्या ताम्राकार स्वयं थः नां हे साइनबोर्ड जुइगु जूगुलिं वय्‌कःयात चाहिँ गय् यानाः बयान याये, वय्‌कः छम्ह प्रमिसिङ तसकं बांलाक बाखं च्वयेगुली प्रक्रियाय् च्वनादीम्ह खः। वय्‌कःया किताब सफू नं पिहां वःगु, सफू नं ब्वने धुन। अले बाखं खँ ल्हायेबलय् चाहिँ नि, थुके पात्रतय्‌त चाहिँ छसा व पित्याःया पलाः, पित्याःया पलाः, टाइटल नं धाः पित्याःया पलाः, गय् पित्याः नं पलाः याइ। अले वया चाहिँ छगू सिस्टम हे छु, बाखं, जिं छकूचा स्टोरी थें याये भने वया इन्ट्रोडक्सन छगू बी बाखंया। पित्याःया पलाः मखु धायेबलय् चाहिँ वं चाहिँ थ्व आः थौंकन्हय् विश्वभरि संसारभरि हे छगू त्रास भया वइच्वंगु दु, थ्व कोरोना 19 या। उकिया बाखंयात कयाः तुइतःगु जुल। अले व चाहिँ नि, व ईश्वरया गय् यानाः सुरु यानातःगु धाःसा बाखं लकडाउन यानाः 10 न्हु दय्‌काः पिता, 10 न्हु दय्‌काः व धनीराम चौधरी व लक्ष्मी, इपिं निम्हय्‌सिया पीडा, जनताया पीडा कनातःगु दु। अले इपिं गय् गय् थाय् थौं थौं छ्यली च्वंपिं इपिं निम्ह। अले इमिसं धाइ, झीपिं वनेमाल, ल्याहां वनेमाल, झी ल्याहां वनेमाल, कलाः निम्ह। झी थन च्वनाः छु याये, न्हि खनाः न्हि नयेमाःपिं, ज्या मदु, झी थःगु हे छेँ सर्लाहीलय् च्वंपिं, सर्लाहीलय् वने धकाः इपिं ल्याहां वनी। ल्याहां वनीबलय् लँय् बिचय् वं चित्रण यानादीगु, छेँ सर्लाहीलय् मथ्यं तक चित्रण यानादीगु एकदमै बांलाः जुल नि। गन गन छेँ थ्यनी दइ, गन सासिन गन जनि सुयां छेँ क्वय् द्यनागु, गुम्हेस्यां सिमा क्वय् द्यनागु, इमि थःगु तुति स्याःगु, मस्तय्‌त चाहिँ निम्ह निम्ह मचा दुपिं मस्तय्‌त चाहिँ यंके माःगु तसकं झन्झट त्याग, इमिसं कुतः यानाः बल्ल बल्ल ध्यंक सर्लाही थ्यंकाः वं खनी, व पुलं पुलय् खनीबलय् वं चाहिँ खिपः थें थय् यानाः चिधंगु खनी, मखु ला, व झीगु छेँ हुँ हे खः रे, व थःगु पुलांगु भिखासा छेँ जूसां थःगु छेँ खनीबलय् इमित गय् सन्तुष्टि वइ, व लक्ष्मी, कलाःयात, लक्ष्मीयात। थुके छसा क्यारेक्टर नां तयातःगु गजब। छम्ह सर्लाही मनू जुयाः, धनीराम चौधरी। पात्रया नां तसकं गजब। पात्र थन हे, बाखनय् पात्र थन, पात्रया नां उपलब्ध मनासिब जक तयार व नं छगू कला खः। व कलाय् चाहिँ दिव्या ताम्राकारजु चाहिँ थुके सक्सेस जूगु खने दु छाय् धाःसा, अब सक्सेस जूगु खने दु छाय् खने धाःसा व धनीराम चौधरी, मर्सी नां जुल, व चाहिँ नि बांलाक चाहिँ नि ब्वयावःम्ह जुल। मखु ला, अले उके बाखंया तत्त्व खने, प्रविधिपट्टि वने, टेक्निकल पक्ष वने चाहिँ नि, थुइ चाहिँ नि, प्रविधि खनाः जिं धायेमाः थुके चाहिँ नि, यो रिचास धाःम्हेसिनं किताब च्वःगु दु, किताब व समालोचकीय किताब निगू स्वंगू च्वःगु दु वय्‌कलं। व किताब च्वःगु दु, मखु ला, उके चाहिँ नि व रिचासं चाहिँ नि प्र्याक्टिकल क्रिटिसिज्म धाःगु किताब च्वःगु दु। उके चाहिँ नि यो रिचास धाःम्हेसिगु 1929 हे पिकाः किताब दु ला। वय्‌कलं चाहिँ नि, अले वय्‌कलं धुंकाः, वय्‌कलं च्वयादीगु किताब धुंकाः लिपा हानं मेगु किताब पिहां वल, न्यू क्रिटिसिज्म धकाः किताब पिहां वल। व चाहिँ नि 1946, 46 हे खः, इस्वी सम्बत 1946 हे व न्यू क्रिटिसिज्म सिद्धान्त पहले व समालोचनाया सिद्धान्त भचा पुरानो खने दु, मखु ला, उके बाखंया सिद्धान्त चाहिँ नि, मानव बाखनय् चाहिँ नि, आः तत्त्वत दयेमाः है, महत्त्व तत्त्व दयेमाः, संवाद दयेमाः, प्लट दयेमाः, पात्रत दयेमाः, पोइन्ट अफ भ्यू दयेमाः, द्वन्द्व दयेमाः, कन्फ्लिक्ट थ्व धायेत का। वया अथां व स्वये वनीगु स्तर दुगुलिं, थ्व दिव्या ताम्राकारया बाखनय् चाहिँ छु खन धाःसा चाहिँ, थ्व वय्‌कलं च्वयादीगु, दिव्या ताम्राकार बाखं जुइले, वय्‌कलं थुइत चाहिँ थ्व फुक्कं भचा दसि वय्‌कलं मिले यानाः च्वयातःगु दु जिं खन का। धाःसा वय्‌कलं चाहिँ अन उके, थौंकन्हय् बिम्बय् नं किताब, बिम्बय् नं दयेमाः धकाः धाइ। बिम्बय् नं वय्‌कलं बांलाक ब्वयातःगु खने दु। बिम्ब ब्वयातःगु दु, अले वया चाहिँ नि सिमाइल मेटाफोर धाःगु नं वय्‌कलं चाहिँ नि व छु छु दयेमाः धाःगु तत्त्वत फुक्कं च्वयातःगु दु, मिले जुल। संवाद नं बांलाक न्ह्याइपुक संवाद च्वयातःगु दु। उके चाहिँ नि बिम्बय् खँ ल्हायेबलय् चाहिँ नि वं धयातःगु कि हुँ छेँ खन खन थाय् खन, अले वं व खिपः थें थाय्, वं जाने प्रतीक नं क्यनातःगु दु, अले हानं फ्याफयासन धकाः थें नं वं इन्द्रिय बिम्ब नं प्रयोग यानातःगु दु। उके थुपुं टेक्निकल आस्पेक्ट नं स्वयेबलय् नं बाखं ला थें बांलाःगु जुल, मखु ला, छगू ट्राजेडी, छगू दुःखया चाहिँ नि खँत ब्वयाः एकदम ठीक ब्वयातःगु दु। अले वं लास्टय् वनाः वं विद्रोह छ्वये धाःसा भाःतम्हस्यां धनीरामं चाहिँ नि पुलां छेँ थ्यंकाः छगू अन तारं ब्वयात बार तयातःगु खनी। बार तयातःगुलिं वं भाग प्यंकाः वं बार स्यंकाः चाहिँ वं थः न्ह्यःने वनी, मखु ला। व एन्डिङ यानातःगु नं तसकं बांलाः जू। धइगु मतलब छु धाःसा, व दिव्या ताम्राकारं च्वयादीगु बाखं तसकं थासय् लाः। अले वय्‌कःया चाहिँ नि आः थ्व कोभिड-19 महामारी जुयाच्वंगु इलय् थ्व चाहिँ नि च्वयेगु नं छगू बांलाः, वय्‌कः पित्याः पलाः चाहिँ नि बांलाः। उकिं चाहिँ नि दिव्या ताम्राकारजुयात नं, वय्‌कःयात नं जिं आपाः आपाः दुनुगलं चाहिँ भिंतुना देछानाच्वना। थ्व हे हानं हानं बाखं च्वयेकी धइगु जिं मनंतुनाच्वना। प्राकृतिक कर्म, तत्त्व, एलिमेन्ट्स फुक्कं ज्या, बिम्ब तयातःगु दु, उपमा तयातःगु दु, प्रतीकात्मक तयातःगु दु, फुक्कं व तत्त्वत मिले जूगु का। उकिं द खुसी लगे जू कि तसकं चिटिक्क च्वंक चाहिँ च्वयातःगु खना जिं। अवसर जिमिसं भाषण, संवादमा हानं पात्र परिचय नं बीमाः, पात्र परिचय, उके छगू, व छगू जक छगू जिं द छु लुमंसे वल धाःसा उके पात्र व गन च्वंपिं खः, लोकेसन गन। इपिं छगू खं कोठाय् च्वंच्वन, ठीक जूगु कोठाय् च्वंच्वन, व सुयागु छेँ व गन च्वंच्वन इपिं। व छगू नं, छगू शब्द नं जक फरक जूसां गाः। गन लोकेसन छगू हंच्यानि वःसा सिक्क बांलाक। अले लोकेसन हंच्याना च्वयेगु बाखं ताना, उके मेगु टर्मिनोलोजी मेखं धाइ दु। उके स्पेक्टिकल एप्रोच धकाः धाइ दु। मखु ला, स्पेक्टिकल एप्रोच धकाः धायेबलय् डेस्टिनेसनया खँ कयाः च्वयेमाः। थुके ला व स्पेक्टिकल एप्रोच नं मरु ला मखु दु। उके चाहिँ अझ भचा क्लियर यानाः वःसा सिक्क बांलाक ताः जितः। थ्व जिगु सजेसन जुल का। मेगु जिं थ्व दिव्या ताम्राकारजुया बाखं चाहिँ जिं थुके प्रशंसा यायेमाः कि बांलाः दु, चित्रमय यानातःगु दु, चित्रमय सब डायलग ल्हानातःगु दु। बाखं धायेसाथं चाहिँ नि, बाखं कन साथं, थ्व चाहिँ श्रव्य दृश्य लं ला मखुत थ्व। खालि श्रव्य जक नवाकेमाः, उके चित्र तयेमाः, श्रव्य दृश्य यायेमाः, मखु ला। अडियो भिजुअल कम्युनिकेसन थ्योरी अप्लाई जूसा सिक्क बांलाइ। उके थुके कुतः यानाच्वंगु दु, उके थ्व बाखं थ्व चाहिँ जितः खुसी यात। अले हानं मेगु छगू चाहिँ व जक मखु कि व पोलिटिकल एसेन्स नं थुके ब्वयातःगु खने दु का। छाय्‌धाःसा चाहिँ जिं भोट बियापिं छिपिं हे खः ला छिपिं। छिमित जिं भोट बिया हे छगू निराशाजनक, मतलब, राजनीतिक वार्ता छगू व्यंग्य धायेगु ला, थःत मनय् लगे जू मखु ला। वं उला त छगू शब्द जक धयातःगु दु, जिं भोट बियापिं थ्व हे पार्टी खः ला। थ्व हे सरकार व्यवस्था बांलाक मजू कनातःगु दुगुलिं उके नं छगू सिक्क साटायरिकल नं जुल त, अन वया छगू मनय् भोट बियापिन्त थ्व सरकारपिन्सं, देशपिन्सं चित्त दुःख याःगु खन, क्लियर नं खन, थुके मेसेज बियातःगु नं बांलाः दु। लास्टय् वनाः वं विद्रोह धायेमाः का, बाखनय् द्वन्द्व मदय्‌क ला बाखं जुइ मखु। थौंकन्हय् न्यू क्रिटिसिजमया सिद्धान्त नं छन, विथाउट कन्फ्लिक्ट, नो स्टोरी का, मखु ला, कन्फ्लिक्ट मदय्‌क जुइ हे मखु धयातःगु दु। ओके, व कंस नं वं द्वन्द्व उके गय् च्वं, गय् द्वन्द्व पिकाः लाःसा द्वन्द्व ला वइ, चासे व कोभिड-19 नाप व चाहिँ नि, व रोग नाप चाहिँ नि वं देशं हलिमय् देशं मनूत दुःख देशं व खँ ला दये दु। वयां खास वनाः हानं वया चाहिँ नि वं लाभय् व पं तयातःगुलिं पं तयातःगु व प्रतीकात्मक ढंगं चाहिँ नि वं जालिं चिन्त पं चाहिँ भाग प्यंकाः इपिं वनाः खुसी दये थःगु छेँ खने दु। व एन्डिङ यानातःगु नं तसकं मार्मिक जू मखु ला। थथे जुनि थ्व बाखं नं द भां ता, थुके जिं धायेमाः छु सल्लाह बीमाः बिये धुन। व छु टाइम छु, व छेँ, व लोकेसन छु नं हंच्यानि दुसा अझ नं थ्व सिक्क बांलाइ धइगु जितः मनय् ताः। आः वया तिनि आः दिव्या ताम्राकारजुया बाखं थथे थथे जुल। जिं धायेवं का मनू थ्व न्ह्यागुसां थ्व बाखं चितुगु हे जू, बांलाः जू। आपाः आपाः सुभाय् देछानाच्वना। आः वया झी हानं मेम्ह हनेबहःम्ह वरिष्ठ बाखं च्वमि लोचन तारा तुलाधरजु। आः वय्कःया न्ह्यसः चिं। आः थ्व चाहिँ नि छगू कल्चर ओरिएन्टेड जूगु बाखं जू नि। थ्व थुके खला, छठ पुजा याये, छगू पुजा याये न्ह्यः वया, वय्कलं छगू खँ धाये, छगू मेसेज बी कुतः यानादीगु दु। अले व छगू छठ पुजा याये धाःसा गुरुजुपिनि वयेमाः, गुरुजुपिं वया मिले यायेमाः, अले गुरुजु न्हापां झाइ मखु, मखु ला। अले वय्कः चाहिँ नि अन उके प्रेमलता जी, व गुरुमां, अन वया चाहिँ तःधिकः म्ह्याय् व प्रेरणा, चिधिकः म्ह्याय् व प्रियंकापिं, थुपिं फुक्कं, उके थुके प्रेरणायात भचा न्ह्यःने प्रोफाइल हयातःगु दु। प्रेरणा धइम्ह आखः सः स्यूम्ह, आखः ब्वनातःम्ह, छम्ह जागिर नं दुम्ह, अले हानं व फेमिनिज्म, मिस्तय्गु लागि सनाच्वंपति, नारी पावर इम्पावरमेन्टया लागि सनाच्वंपति मिसा। त जि अले छन्हु प्यथनी, अले गुरुमांपिं वया पुजा द्वरा याःपति ज्या यानाच्वनी। अले व प्रेरणां नं उके मतलब ग्वाहालि यानाच्वनी, वं दय्की दिकी, अले ग्वचा गिचा दय्की, फुक्कं थ्व ला आर्ट खः नि थें, छगू चाहिँ कल्चरल ओरिएन्टेसन त वं प्रमोट याना सनाच्वंगु खने दु। मखु ला, छाय्धाःसा छठ पुजा धाल, छठ पुजा द्वरा याःगु याना फुक्कं। म्ह मफु इलय् नं भाजु नवीन चित्रकारजु झीत बियादिल। न्याम्ह बाखं मय्जुपिनिगु, बाखं च्वमि मय्जुपिनिगु बाखं ब्वनाः दुग्यंक समीक्षा यानादिल। यक्व यक्व सुभाय् हनेबहःम्ह, तसकं हनेबहःम्ह भाजु नवीन चित्रकारजु। इलं लात धाःसा वय्कःयात हानं झीसं थन ब्वने, वय्कःया टेक्निकल डिफिकल्टी दुसे च्वं। आः झीगु न्ह्यःने मेम्ह तसकं नांजाःम्ह, थौंकन्हय् नेपाल भाषा साहित्य ख्यलय् तसकं लोकंह्वाःम्ह समालोचक भाजु पूर्ण ताम्राकारजुयात जिं थन न्ह्यब्वये त्यना। वय्कलं खुम्ह बाखं च्वमिपिनि, खुम्ह मिसा बाखं च्वमिपिनिगु बाखं ब्वनाः समीक्षा यानादी। बाखं च्वमिपिं खः सुवर्ण केशरी तुलाधर, रिता देवी प्रधान जोशी, ईश्वरी मैया श्रेष्ठ, श्रीलक्ष्मी श्रेष्ठ व सरस्वती तुलाधर। वय्कःपिनिगु बाखं ब्वनाः वय्कलं समीक्षा यानादी। वय्कःयात थन दबुलिइ ब्वने न्ह्यः जिं वय्कःया छत्वाःचा परिचय बी मास्ति वः। भाजु पूर्णकाजी ताम्राकार अर्थात् पूर्ण ताम्राकार, वय्कलं कलेजया विद्यार्थी जीवनकालंनिसें नेपाल भाषा साहित्य ख्यलय् पलाः छिनाः च्वसा न्ह्याकादीगु खः। अथे धइथें थ्व गु चाहिँ वय्कः चाहिँ नेपाल भाषा साहित्य ख्यलय् 1093-94 सालपाखे झायादीगु खः। अले थीथी साहित्य सम्मेलनय् वय्कलं निबन्ध च्वयादी, कविता च्वयादी। अले वय्कलं चाहिँ नि मदिक्क 5 दँ यंक 1094 निसें 1098 तक ब्वति कयादिल, दबुलिइ झायाः बाखं च्वसु ब्वनादिल, कविता ब्वनादिल। थ्व 5 दँया साहित्य सम्मेलनय् ब्वति कयाः वय्कलं च्वखय् न्हाप सिरपाः न्यागू, न्हापया ल्यू सिरपाः स्वंगू, हःपाः सिरपाः छगू व चिनाखँय् न्हाप सिरपाः निगू त्याकूगु खः। अथे धइथें वय्कलं विराट नेपाल भाषा साहित्य सम्मेलनय् वय्कलं निबन्ध च्वयाः न्हाप सिरपाः त्याकादीगु दु। वय्कलं थनिं 34 दँ न्ह्यःनिसें समालोचना ख्यलय् च्वसा न्ह्याकाच्वंगु खः। न्हापा ला च्वसु वय्कलं जक च्वयादीगु खः, लिपा चाहिँ नि वय्कलं समालोचना ख्यलय् पलाः छिनादिल। वय्कःया साहित्य लचं समालोचना मुना नेपाल सम्बत 1112 सं, अथे थें साहित्य लिच्वः व नं समालोचना मुना 1119 सं, हिसु दंगु सः च्वखँ मुना 1122, अले दकलय् लिपा 1134 सं ल्हाःपुसा धइगु समालोचना मुना सफूया रूपय् वय्कलं पित ब्वयादीगु दु। नापं वय्कलं रचित यानादीगु नेपाल भाषा, साहित्य, बुद्ध धर्म, नेपाल संवत व नेपाल संस्कृति विषयया थीथी पत्र पत्रिकाय् थौं तक 320पु च्वसुत पिदने धुंकूगु दु। अले थौंकन्हय् वय्कः पलिस्था दँपौया सम्पादक, अथे थौंकन्हय् लय्‌पौया सल्लाहकार भाजु पूर्ण ताम्राकारजु थौंकन्हय् पलिस्था 27या पलिस्था साहित्यिक संस्थाया नायः जुयादी। थ्व जुल वय्कःया बचा हाकःगु परिचय। आः झीसं खुम्ह बाखं च्वमिपिनिगु, मिसा बाखं च्वमिपिनिगु बाखंयात समीक्षा यानादीत जिं थ्व दबुलिइ ब्वनाच्वना। दकलय् न्हापां थ्व नेपाल भाषा साहित्य च्वन्ह्याकेगु निंतिं थ्व वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन USA पाखें थ्व गुगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वनादिल। विशेषमा केशरमान ताम्राकार, अले वासव राजोपाध्याय, व थ्व लाइभ चाहिँ स्वयाच्वनादीपिं सकसितं जिगु चाहिँ पाखें यक्व यक्व सुभाय् दु। नेपालय् थ्व वंगु सालय् चैत 11 गते, मार्च 14 तारिख, मंगलबारनिसें कोभिड-19 या कोरोना महामारी यानाः सुरु याःगु लकडाउनं नेपाल भाषा साहित्यके झन्डै झिझांमिझां जुयाच्वंगु दु। थुकिं यानाः गु साहित्य ख्यलय् गु गोष्ठी जुयाच्वंगु पति खः, गोष्ठी नं दिनाच्वंगु दु। अथे थ्व वर्षय् थ्व दँय् पलिस्था साहित्य ख्यः, पलिस्थाया गु चाहिँ गोष्ठी जुइमाःगु पति खः, व नं जिमिसं याये फयाच्वंगु पति मदु। अथे ख्वपय् नं छगू प्रोग्राम जुइगु चाहिँ जिं स्यू। थ्व रामशेखर नकःमिया सिरपाः बी ज्या, बाखं च्वमिपिन्त सिरपाः बी ज्या, व नं दिनाच्वंगु दु। अथे मेमेगु नं चाहिँ यक्व साहित्यिक चाहिँ गतिविधि दिनाच्वंगु दु। थुकिं यानाः थ्व साहित्य ख्यः झन्डै साहित्यिक संस्थापिनिगु चाहिँ च्वसा दिनाच्वंगु धाःसां ज्यू। थज्याःगु इलय् केशरमान ताम्राकार, अले वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन USA पाखें गु थ्व साहित्यिक ज्याझ्वः न्ह्याकाच्वनादिल। थ्व तसकं तःधंगु च्वछाये बहःगु ज्याझ्वः खः। अथे जूगुलिं छिकपिं सकसितं जिगु यक्व यक्व सुभाय् दु। झन्डै लच्छि न्ह्यःनिसें छिकपिन्सं थ्व बाखं, अनलाइन बाखं मुँज्या न्ह्याकाच्वनादीगु खः। उकी 17 म्ह मिसा च्वमिपिन्सं ब्वति कयादीगु दु। जिं स्यूकथं वय्कःपिं मिसा बाखं च्वमिपिं दक्वं परिचय बी म्वाःपिं बाखं च्वमिपिं खः। जितः खुम्ह मिसा बाखं च्वमिपिं छसिकथं सुवर्णकेशरी चित्रकार, सरस्वती तुलाधर, श्रीलक्ष्मी श्रेष्ठ, ईश्वरी मैया श्रेष्ठ, रीतादेवी प्रधान व रेणु श्रेष्ठया बाखं ब्वनाः छुं कमेन्ट यायेत केशरमान ताम्राकारजुं द इनाप यानादीगु खः। वय्कलं जि थ्व ज्याझ्वलय् जि चाहिँ वयेसुना। केशरमानजुया इनाप कथं वय्कःपिं खुम्हसिगु बाखं ब्वनाः जितः ताःगु छुं खँ जिं थन व्यक्त यायेत्यना। खुम्ह मिसा बाखं च्वमिपिं नेपाल भाषा साहित्य ख्यलय् छगू म्हसीका बियाच्वनेमाःपिं बाखं च्वमिपिं मखु। वय्कः खुम्ह हे प्रतिस्थापित बाखं च्वमिपिं खः। उकी मध्ये न्याम्ह मिसा बाखं च्वमिपिनिगु सफू नं पिदने धुंकूगु दु। अले मेम्ह छम्ह रीतादेवी प्रधानया नं मिसा बाखं च्वमि पिदने धुंकूगु दु। उकी मध्ये बाखं पिमदंनिगु चाहिँ बाखंमि चाहिँ छम्ह ईश्वरी मैया श्रेष्ठ जक खः। तर वय्कःया गजल व हाइकु सफू पिदने धुंकूगु दु। वय्कलं नेपाल भाषा ख्यलय् छम्ह प्रतिष्ठित, छगू बहुप्रतिभाशाली मिसा च्वमि कथं दक्वस्यां म्हस्यूम्ह चाहिँ मिसा च्वमि खः। नेपाल भाषाया मिसा बाखं च्वमिपिनिगु धलखय् प्यम्हम्ह धलखाय् लानाच्वंम्ह मय्जु सुवर्ण केसी चित्रकार खः। अथे थ्व खुम्ह मध्ये गुम्ह बाखं खुम्हय्सिगु बाखंत ब्वनाः इनाप यानादीगु खः। व कथं भचा नलिम्ह बाखं च्वमि कथं रितादेवी प्रधान खः। वय्कःया थौंनितिनि बाखं सफू पिदंगु दु। आः थ्व खुम्ह मिसा बाखं च्वमिपिनिगु बाखं ला थ्व अनलाइन चाहिँ बाखं मुँज्याय् अप्वःस्यां न्यने धुंकूगु दु। अले वय्कःपिनिगु बाखं चाहिँ जिं थन धयाच्वने मखु। छगू सब्स्टान्स जक जिं चाहिँ कने। अले व बाखं ब्वनाः गथे च्वंताःगु खः, व जक जिं थन छगू निगू लाइन जिं चाहिँ धाये। अले वय्कःपिनि चाहिँ खुम्हय्सिगु नं छगू म्हसीका बी म्वाःसां नं जिं छगू निगू लाइन, छगू निगू झ्वलं वय्कःपिनिगु चाहिँ परिचय जिं चाहिँ थन बीत्यना। दकलय् न्हापां मय्जु सुवर्ण केशरी चित्रकार खः। वय्कलं विद्यार्थी जीवनंनिसें वय्कलं च्वसा न्ह्याकाच्वनादीगु खने दु। वय्कःया दकलय् न्हापांगु बाखं नेपाल सम्बत 1083 सं जःल्या 1य् पिदंगु खः। अले वय्कःया सफू कथं नेपाल सम्बत 1094 गुचु मू पुलि खः। गुचु मू पुलि पिदनसाथं वय्कः तसकं हे बाखं च्वमि कथं नेपाल साहित्य ख्यलय् प्रसिद्ध चाहिँ जूगु खः। अले वयां लिपा 1121य् तिनि वय्कलं इलं फपुइकी बाखं सफू पिदंगु दु। व धुंकाः नं इलय् ब्यलय् वय्कःया बाखं चाहिँ थीथी पत्रिकाय् पिदनाच्वंगु दु। व पिदनाच्वंगु बाखं जक मुनाः पिकाःसां नं सायद जिं स्वयेबलय् छपु बाखं सफू पिथने तक धाये मखुल जुइमाः। थुकथं वय्कलं थौं स्वयाः 53 दँ न्ह्यःनिसें च्वसा न्ह्याकाच्वंम्ह छम्ह नेपाल भाषायाम्ह छम्ह तसकं हे हनेबहःम्ह मिसा बाखं च्वमि मय्जु सुवर्ण केशरी चित्रकार। वय्कःया बाखंया कथानक, बाखंया मू पात्र शान्तिया म्हगस नाप स्वाकः तःगु दु। बाखंया अन्त्यय् नेवाः भूमि अतिक्रमणया विरोधय् बाखंया पात्रं शक्तिया प्रतीक पुजा कोठी चाहिँ पुज्यानातःगु तरवार ज्वनाः सहभागी जूवनी। थ्व बाखनय् लकडाउनया स्थितिया चित्रण नं दु। अले फु वइगु चाहिँ चित्रण नं थुकी दु। बाखंया अन्त्यय् नेवाः भूमि अतिक्रमणया विरोधय् ब्वति कायेमाःगु सन्देश बाखनं ब्यूगु दु। थ्व तसकं बांलाःगु पति सन्देश चाहिँ जिं स्वयेबलय् खः। अथे मेम्ह बाखं च्वमि, मिसा बाखं च्वमि मय्जु सरस्वती तुलाधर खः। वय्कलं थौं स्वयाः 40 दँ, 43 दँ न्ह्यःनिसें थ्व क्षेत्रय् वय्कलं च्वसा न्ह्याकाच्वनादीगु दु। वय्कःया दकलय् न्हापांगु बाखं नेपाल सम्बत 1093 हसना पत्रिका धइगु पत्रिकाय् जि छाय् भरपुइले बाखं चाहिँ पिहां वःगु खः। अनं वयाः वय्कलं थःगु च्वसा न्ह्याके धुंकाः झन्डै 30 दँ ति लिपा पौभाः छगू जीवनया नेपाल सम्बत 1121 सं पिथनादिल। वयां लिपा लःकःसाय् न्ह्यानाच्वंगु जीवन 1133 सं पिथनादिल। वयां लिपा थौं स्वयाः 40 दँ न्ह्यः ईया हिलासुली, जीवन ईया हिलासुली 1136 सं वय्कलं पिकयादिल। व कथं वय्कलं छम्ह चाहिँ नेपाल भाषा साहित्य ख्यःया छम्ह तसकं हे हनेबहःम्ह प्रतिस्थापित बाखं च्वमि सरस्वती तुलाधर खः। वय्कःया बाखं मात्र छपिया जा खः। वय्कलं नं थ्व कोरोना जूबलय् मनूतय्त कोरोना जुइ धुंकाः मनूतय्त थन थीथी वडाय् स्थानीय क्षेत्रय् चाहिँ छगू राहत चाहिँ बीगु चाहिँ यात। दक्व थासं मखुसां गुलिं वडाय् व गु राहत ब्यूगु चाहिँ जाकि खः, व जाकि नये मज्यूगु, अझ त्वंधाःगु, अले व जाकि चाहिँ जाथ्वयाः नःपिं नं बिरामी जूगु समाचारत थन वयाच्वंगु दु। जिं ब्वनागु नं दु, न्यनागु नं दु। थ्व हे विषयलय् वय्कलं चाहिँ थ्व बाखं चाहिँ च्वयादीगु दु। अले वय्कलं नं चाहिँ स्वास्थ्य राहतं तसकं दुःख स्यूपिं, नयेत्वने मफुपिं मनूतय्सं राहत काःगुलिं राहत कयाहःगु जाकि, जाकि नवःगु लाइ, अथे पुतुपुतु त्वंधाःगु जुइ। अले जाकिया जाथि धकाः स्वःबलय् थ्याःगु अवस्था खनसातं, अले उया मस्तय्सं चाहिँ जा नये मखनाः अथें तुं च्वनेमाली। अले थ्व बाखनय् न्हि खानाः न्हि नयेमाःपिं मनूतय्सं राहत कयाहःबलय् स्थितियागु चित्रण दु। व चित्रण तसकं हे मार्मिक दु। बाखं ब्वनेबलय् तसकं हे नुगः खुल्लमी। अले थ्व कथं, थ्व बाखंया कथावस्तु अतिकं समसामयिक दु, व यथार्थमुखी नं दु। अथेसां बाखं धकाः धइगु मनू जीवन नाप सम्बन्धित जूगुलिं नं थ्व बाखंया चित्रण, बाखंया घटनाया द्वन्द्व व चाहिँ स्वाभाविक जुल कि मजू, व झीसं नं जिं स्वयेबलय् स्वयेमाः थें च्वं। थ्व कथं धायेबलय् व बाखनय् राहत कयाहःगु जाकि निदँ दुम्ह मचां हापु धकाः, हापु धकाः जाकि नयेतिनि। व जिं स्वयेबलय् मिले मजू थें च्वं। छाय् निदँ दुम्ह मचा धकाः धइगु, वं जाकि नं स्यू, व हापु नं सी धुंकल वं। अले जाकित हापु धकाः वं नइ, जिं स्वयेबलय् नइ थें मच्वं। अन हे वनाः दकलय् तःधिकःम्ह म्ह्याय् नं, राहत कयाः धुंकाः दकलय् तःधिकःम्ह म्ह्याय् नं राहत बियाच्वंम्ह साहुजी सु ले, गय् च्वंम्ह ले धकाः चाहिँ न्यनी मांम्हेसित। तर जिं स्वयेबलय् राहत कयाः जक हइ, राहत चाहिँ बियाच्वंम्ह सु, गथे च्वं, गथे छु धकाः चाहिँ जिं स्वयेबलय् राहत कयाः हये धुंकाः मस्तय्सं न्यनी थें जिं स्वये मताः। अथे राहतया निंतिं झ्वःसुनाच्वंपिन्सं राहत चाहिँ कायेत्यंवं, राहत कायेथाय् थ्यनसातं अन चाहिँ साहुजीत जयजयकार यानाः लापा थाइगु चित्रण नं बाखनय् दु। जिं स्वयेबलय् व नं स्वाभाविकतां तापाल थें च्वं। थ्व हे जक वय्कःया बाखनय् जिं स्वयेबलय् भतिचा वय्कलं चाहिँ भिंके माल धयाथें च्वं, तर बाखंया प्लट चाहिँ तसकं बांलाः, बाखं ब्वनेबलय् तसकं नुगः कुंदिका ब्यू, थ्व हे बाखंया चाहिँ सकारात्मक पक्ष थें दत। अले मेम्ह स्वम्ह बाखं, मिसा बाखं च्वमि श्रीलक्ष्मी श्रेष्ठ खः। वय्कः थौंकन्हय् नेदरल्यान्डय् च्वनाच्वनादीगु दु। वय्कलं नं विद्यार्थी जीवनंनिसें, जिं स्वयेबलय् स्कुल विद्यार्थी जीवनंनिसें हे वय्कलं थ्व च्वसा न्ह्याकाच्वनादीगु खने दु। अले वय्कलं नेपाल भाषा एमए नं यानादिल। अले वय् नेपाल भाषा एमए यायेबलय् च्वयेमाःगु थेसिस वा डिजर्टेसन गु खः, व सफू, उइत चाहिँ कथं सफू परिष्कृत यानाः वय्कलं सफू पिकयादिल। सफूया नां खः समालोचक माणिकलाल व समालोचना साहित्य 1126। व 1126 पिथूगु चाहिँ सफू खः। गु सफू समालोचना साहित्य ब्वनीपिनिगु लागि वा च्वइपिनिगु लागि छगू गेसुग्यंगु, छगू लिधंसा कायेमाःगु सफू चाहिँ जूगु दु। अथे वय्कलं छुं दँ न्ह्यः तिनि बाखं सफू नं पिकयादी धुंकल। वय्कःया बाखंया शीर्षक खः कोरोना दय्कूम्ह शहीद। वय्कलं चाहिँ छु धाःसा थ्व बाखनय् कोरोना मनूतय् मनस्थिति गय् च्वनी, छेँय् गुकथं थःगु लाइफस्टाइल जुयाच्वंगु दु, व चाहिँ खँया चित्रण थ्व बाखनय् वय्कलं चाहिँ च्वयादीगु दु। आः कोरोना सुरक्षित जुइत एलेना धइम्ह छम्ह मिसा पात्र, इरिक धइम्ह छम्ह मेम्ह मिजं पात्र, निम्ह दइच्वनी। अले इपिं निम्हं कोरोना सुरक्षित जुइगु लागि निम्हं चाहिँ थःगु छगू हे क्वथाय् मदय्से निगू क्वथाय् द्यनेमाली, द्यनाच्वनी। थुकथं चाहिँ कोरोना चाहिँ बचय् जुइगु लागि, कोरोना सुरक्षित जुइगु लागि, अले व कोरोनाया पाखें चाहिँ गु स्थितिया चाहिँ व वर्णन यानातःगु दु, थुगु चाहिँ च्वमि सिलक्ष्मी श्रेष्ठं व जिं स्वयेबलय् तसकं स्वाभाविक जू। थौंया स्थितित वय्कलं छम्ह मनुखं गु चाहिँ कथं थ्व स्थिति गुकथं बिचाः याइपिं खः, व स्थितित वय्कलं बांलाक चाहिँ चित्रण चाहिँ थ्व बाखनय् यानाब्यूगु दु। अले बाखनया अन्त्यय् छम्ह कोरोना बिरामी जुयाच्वंम्ह छम्ह बुरां, आः व तसकं हे सिरियस थें जू। अय्सां नं वइत चाहिँ श्वास अक्सिजन पाइप नं बियातःगु दु। तर अले वया लिक्क छम्ह मेम्ह ल्याय्म्ह पति बिरामी नं अन चाहिँ दय्च्वनी। अले वं चाहिँ बुरां चाहिँ ल्याय्म्ह बिरामी नं वइत नं अक्सिजन मालाच्वनी। तर अक्सिजन चाहिँ बी फु अवस्था, अस्पतालं बी फु अवस्था मरु। व कारणं यानाः अले बुरां चाहिँ छु धाइ धाःसा थ्व अक्सिजनया पाइप चाहिँ व ल्याय्म्ह चाहिँ बिरामीत बियाब्यु धकाः चाहिँ वय्कलं इनाप याइ। तर नर्सतय्सं, स्वास्थ्यकर्मीतय्सं बुराया चाहिँ अक्सिजन पाइप लिकायेत मानय् जुइ मखु। अले अय्सां नं बुरा थःम्हस्यां तुं अक्सिजन पाइप लिकयाः व ल्याय्म्ह पति बिरामीत तय्के बी। तय्के बी साथं ल्याय्म्ह पति बिरामी छकलं वइ चाहिँ स्वास्थ्य बांलाना वइ, व चाहिँ म्वाइ। तर लिपा चाहिँ श्वास बुरा चाहिँ सी। बुरा चाहिँ अक्सिजन चाहिँ मदयाः व कोरोना चाहिँ सी। वइत चाहिँ छम्ह झी चाहिँ सिलक्ष्मी श्रेष्ठं थ्व कोरोना चाहिँ शहीद जूम्ह शहीद कथं वय्कलं चाहिँ थ्व थन चित्रण यानातःगु दु। बाखं सल्लवं बाखनय् न्ह्याकातःगु, बाखं न्ह्याकातःगु, चित्रण यानातःगु चाहिँ जिं स्वयेबलय् स्वाभाविक जू। अले थौंया चाहिँ गु थ्व कोरोनाया नाप चाहिँ स्थिति दु, व यथार्थ सत्य नाप वकी चित्रण चाहिँ एकदम सत्य थें दता। बाखनय् चाहिँ न्ह्याकेबलय् वा बाखनय् चित्रण यायेबलय्, बाखनय् चित्रणया चाहिँ यानाः चाहिँ व वर्णन यानाच्वंबलय् गु जबरजस्ती चाहिँ गु खनेदइपति खः, अज्याःगु चाहिँ जबरजस्ती गनं नं थ्व बाखनय् चाहिँ खने मदु। तर छगू खँ चाहिँ छु धाःसा, सासः ल्हाये मफुम्ह कोरोना बिरामी बुरां अक्सिजनया पाइप लिकयाः बीगु घटना छगू चाहिँ झीसं बिचाः याये बहःजू। छाय्धाःसा थःगु ज्यान नि टाइम मदु ला धकाः धाःगु। टाइम 2 3 मिनेट दु। मखु, अमिगु यायेत टाइम उलि नल कि छु धाइ का, अमित यानाच्वनागु नि। पूर्ण दाइ, कन्टिन्यू यानादिसँ दाइ। भतिचा टेक्निकल खँ दु, हँ। छि कन्टिन्यू यानादिसँ। अले व बुरां चाहिँ गु थःगु अक्सिजन पाइप लिकयाः व ल्याय्म्ह पति बिरामीत बिल। व जिं स्वयेबलय् थःगु चाहिँ स्वास्थ्य नि मनूतय्सं थःत बांलाकेत स्वइ, थः नि बचय् जुइत स्वइ, तर अज्याःम्ह पति बिरामी व चाहिँ ल्याय्म्ह पति गुम्ह बिरामीत थःम्हस्यां तुं पाइप लिकयाः बिल धकाः धइगु खँ व गुलि तक पाय्छि जुइ, व चाहिँ छगू जक बिचाः याये बहः थें च्वं। तर मेगु चाहिँ जिं स्वयेबलय् थ्व बाखनय् गनं चाहिँ छुं कुंखिने थाय् मदु। अले अनं वनाः थ्व बाखनं दकलय् चाहिँ इन्डिङं गु चाहिँ मेसेज चाहिँ गु बियातःगु दु, व तसकं नाइले बहः जू थें च्वं। छाय्धाःसा थः सिनाः नं, थः चाहिँ बिरामी जुइक थः सी धकाः सिनाः सीक सीकं नं, थः सिनाः नं कर्पिन्त म्वाकेमाः धइगु बाखंया सन्देश चाहिँ जिं स्वयेबलय् बुरां गु चाहिँ बियाच्वन घटना चाहिँ घटल, व तसकं चाहिँ नाइले बहः थें दता। प्यम्हम्ह मिसा बाखं च्वमि खः ईश्वरी मैया श्रेष्ठ। वय्कःया बाखं सफू प्यमदंसां नं वय्कः नेपाल भाषा केन्द्रीय विभागया उपप्राध्यापक नं खः। वय्कःया दकलय् न्हापांगु कविता कुलां नेपाल सम्बत 1110 नं सुथ हानं जुइतिनि धइगु पति कविता निसें वय्कलं च्वसा न्ह्याकूगु खनेदु। वय्कःया दकलय् न्हापांगु सफू गजल मुना खः। जिन्दगीया सवाः धाःगु पति गजल मुना नेपाल सम्बत 1100। अले वयां लिपा नेपाल सम्बत 1129 नं मखु मभ्यंनिगु स्वां हाइकु मुना पिदंगु दु। कीर्ति पिदंगु कथं दकलय् न्हापांम्ह मिसा गजलकार व मिसा हाइकु कवि चाहिँ कवयित्री ईश्वरी मैया श्रेष्ठ खः। थुयां लिपा नं वय्कलं प्रबन्धात्मक व विभिन्न थीथी विषयया च्वसु वय्कलं च्वयादीगु दु। व कथं वय्कलं छम्ह प्रतिभाशाली, बहुमुखी प्रतिभाशाली छम्ह मिसा बाखं च्वमि खः। वय्कःया बाखंया शीर्षक खः थौंया बाखं कोरोना। पुन दाइ, कन्टिन्यू यानादिसँ दाइ। थन अथें जूगुलिं। वय्कःया बाखं शीर्षक खः थौंया बाखं कोरोना लकडाउन। आः थ्व बाखं नं जिं स्वयेबलय् लकडाउन चाहिँ जुयाः मनूतय्गु साइकोलोजी इफेक्ट चाहिँ छु दु पति खः, व चाहिँ वय्कलं थुकी चाहिँ चित्रण यानातःगु खने दु। अले बाखनय् चाहिँ छु धाःसा थ्व थुलिमछि मनूत सी धुंकल, थुलिमछि मनूत बिरामी जुइ धुंकल, तर पुजाकुथि द्यः पुज्याये नं मास्ति मवइ पति खँत वय्कलं धयातःगु दु। थ्व जिं स्वयेबलय् छगू बांलाःगु पति खँ थें च्वं। छाय्धाःसा द्यवं नं चाहिँ कोरोनायात छुं हे चाहिँ लाय्के फुगु पति वं मयाः, झीसं द्यःयात दक्व चाहिँ उपकार यानाच्वनागु दु। त्यो द्यवं नं थ्व मानव समस्या जुयाच्वंबलय् द्यवं नं छुं नं छुं नं थित मयाः धइगु पति खँ वय्कलं थ्व द्यः पुज्याये मास्ति मवःगु पति खँत वय्कलं व्यक्त यानातःगु दु। थ्व कथं चाहिँ छु धाःसा छगू भौतिकवादी दृष्टिकोण थ्व बाखनय् चाहिँ वय्कलं छुं पित हयेत स्वःगु दु, तर चाहिँ क्वातुक पित ब्वये मफुगु चाहिँ खने दु। अले दकलय् लिपा बाखंया अन्त्यय् चाहिँ छु धाःसा थुलिमछि मनू सी धुंकल, थुलिमछि मनू बिरामी जुइ धुंकल, तर चाहिँ छु धाःसा थुलिमछि डाक्टरतय्सं, थुलिमछि रिसर्चरतय्सं छगू वासः चाहिँ दय्के मफुगु विषयया चाहिँ गु संवादं वय्कलं चाहिँ तयातःगु दु। व संवाद तसकं चाहिँ स्वाभाविक जू थें च्वं। अय्‌जूगुलिं थ्व बाखं नं चाहिँ थौंकन्हय् इलय् तसकं समसामयिक जू। मनूतय्सं गु चाहिँ थ्व स्थिति चाहिँ गुकथं थःगु बिचाः याइगु पति खः, मनूतय्त गुकथं साइकोलोजी इफेक्ट चाहिँ जुयाच्वंगु पति खः, व चाहिँ चित्रण, उकिया चित्रण थ्व बाखनय् बांलाक जूगु दु थें दता। अले मेम्ह न्याम्हम्ह बाखं च्वमि खः रेणु श्रेष्ठ। वय्कलं थ्व नेपाल संवत् 1109, 1110 निसें च्वसा न्ह्याकाः नेपाल संवत् 1111 स न्हूगु विश्वभूमि सिरपाः त्याके धुंकूगु दु। उकथं रेणु श्रेष्ठं थनिं 30 दँ न्ह्यःनिसें च्वसा न्ह्याकाः च्वंम्ह मिसा च्वमि खः। वय्कःया दकलय् न्हापांगु सफू पि मज्वःगु सः चिबाखं मुना 1132 स पिदन। अले जीवन घःमा हाइकु मुना 1136 स पिदन। अनं लिपा थौंनितिनि ख्वाःपाः चिबाखं मुना वय्कःया पिदंगु दु। थ्व कथं वय्कलं चाहिँ छम्ह बहुप्रतिभाशाली मिसा बाखं च्वमि कथं खने दु। अले वय्कःया थ्व विषय चाहिँ कथा बाखंया विषय भतिचा न्हूगु पति विषय जुयाच्वन। थ्व दुरुक्कंपिं मस्तय्त बहनी नं चाहिँ झीसं चिकं बुकेगु याइ। तर चिकं बुकेत सिम मरुलिं कोइला च्याकेत वया किजायात धाइ। अले कोइला च्याकाः मचा चिकं बुकी। अले व कोइला स्याये चाहिँ छु कारणवश कोइला स्याये मफुत। अले मफुबलय् व कोइलाया कुँ यानाः मचा, मांम्ह, अले किजाम्ह स्वम्हं चाहिँ अन चिनाः चाहिँ स्वम्हं छथाय् चिनाः चाहिँ छिनाच्वनी। अले कन्हय् खुन्हु जःलाखःलां चाहिँ थ्व तःगु तक नं खापा मचाःगुलिं जःलाखःलां खापा चाय्काः तछ्यानाः खापा चाय्काः स्वंबलय् स्वम्हं छथाय् चाहिँ छिनाच्वंगु। भतिचा झी पूर्ण दाइया चाहिँ टेक्निकल प्रब्लम खनेदइच्वन थन। Technical problem. छकः न्ववानादिसँ सर। थ्व बाखंया गु चाहिँ स्वम्हं चाहिँ छथाय् मुनाः छिनाच्वन धकाः धइगु खः। व चाहिँ छगू सासः कुनाः छिनाच्वंगु वा चाहिँ व मिया चाहिँ व चाहिँ व अथि खः, छु धाइ वइत। व उकिं यानाः छिनाच्वंगु धकाः धइगु झीसं न्यूज चाहिँ बराबर न्यनागु दु। थ्व हे घटनायात वय्कलं चाहिँ थन बाखनय् चाहिँ छगू प्लट कथं बियातःगु दु। अले तःगु तक नं चाहिँ सासः लिबाक तक नं चाहिँ व चुकय् खापा मचाःगुलिं चुकय् जःलाखःलापिं मनूत तछ्यानाः वंबलय् छिनाच्वंगु पति खनी। अले छिनाच्वंबलय् चाहिँ छु धाःसा जःलाखःलां चाहिँ वइत वास्तविक तथ्य धाइत इमिसं बांलाक बिचाः मयासें, अले व मिसायात चाहिँ गुकथं धाइ धाःसा स्वम्हपिं मनूतय्सं थ्व जःलाखःलापिन्सं हुइना बुइना जुइ। इमिसं चाहिँ नकचढी भारत विदेशय् छु मानि, आः छु थुमित धकाः उकथं मेकथं नेगेटिभ कथं चाहिँ वइत चाहिँ स्वइ। थ्व कथं चाहिँ थ्व बाखंया अन्त तसकं हे बांलाःगु चाहिँ जिं ताय्का। समाजय् चाहिँ गु चिन्तनया चाहिँ दु, व चाहिँ तसकं हे सीमित, तसकं हे ब्वय्कुंगु बिचाः चाहिँ थन प्रस्तुत चाहिँ यानातःगु चाहिँ जिं ताय्का। अले बाखं न्ह्याकातःगु सिलसिलाबद्ध जू, चित्रण कला नं क्वातुया धायेमाः। वय्कःया चाहिँ थ्व चिबाखं नं जिं ब्वनागु दु, चिबाखं नं वय्कःया बांलाः। व हिसाबं छम्ह नेपाल भाषा साहित्य ख्यलय् वय्कः छम्ह कन्हय् वनाः झीसं चाहिँ छम्ह तसकं बांलाःम्ह बाखंमि कथं पिहां वइ धकाः आशा याये। दकलय् लिपा मिसा बाखं च्वमि रिता प्रधान जोशी खः। वय्कः आकनं अमेरिकाय् स्वयाच्वंगु दु। अले वय्कलं नेपाल भाषाय् पिहां बाखं ला खनाखँ थौंनितिनि 11 चेवांनिसें पिदन। तर अय्सां वय्कः नेपाली साहित्यय् यक्व हे च्वसा न्ह्याःम्ह पति खनेदु। वय्कलं नेपाली भाषाय्, खँय् भाषाय् चिनाखँ नं, सफू नं पिकयादीधुंकल, च्वसु मुना नं पिकयादीधुंकूगु पति खनी, मचा उपन्यास नं पिदंगु पति दु। व कथं वय्कलं छम्ह चाहिँ बहुप्रतिभाशाली मिसा बाखं च्वमि खः। अले वय्कलं थ्व चाहिँ बाखनय् थ्व चाहिँ वास्तवय् झी पूर्ण दाइ चाहिँ भतिचा नेटवर्कया प्रब्लम भतिचा खनेदयाच्वंगु दु अन। अय्जूगुलिं वय्कःया चाहिँ बिचय् बिचय् सः ताये मदया वनीगु नं जुयाच्वंगु दु। तर आःतक नं ला साथ ला बियाच्वंगु हे खः। उकी इन्टरनेटया पति सर्भिस। केशरमान दाइ, छिं चाहिँ पलख पीगु ला कि वय्कःया लाइन? वये थें च्वं। वय्कःया न्हाचःनिसें लाइन चाहिँ भतिचा सर्भिस चाहिँ लो धकाः चाहिँ क्यनाच्वंगु ला खः, तर वय्कःया चाहिँ पूवनी ला धकाः बिचाः ला यानाच्वंगु खः, तर पूवंके मफुत का। वय्कःया, केशरमान दाइनं छकः चाहिँ आः झी प्रेमिला म्याडमयाथाय् छकः वने झायादी माली का। वय्कः लिपा, खास ला झी पूर्णजी नं नकतिनि वय्कलं मिले यानाच्वनादीगु थें च्वं हला। थ्व इन्टरनेटया खँ गबलय् गथे गन थाय् लाक छु जुइ धकाः चाहिँ भचा झीसं धायेत थाकु। झी पूर्णजुया चाहिँ आः छकः नवानादिसँ सा, छिगु पति। बाखं थ्व रितादेवी प्रधानया जि यल जिं छु याये बाखंया पात्रया स्वभाव व बिचाःया चित्रण एकदम स्वाभाविक जू जिं स्वयेबलय्। अले थ्व बाखनय् अमेरिकाय् गैर अमेरिकन नागरिकपिन्सं हनेमाःगु यथार्थताया किचः वा सत्यताया चाहिँ किचः थ्व बाखनय् चाहिँ दु थें ताः। बाखंया विषयवस्तु धाःसा आम चाहिँ मनूतय्त या मास चाहिँ मनूतय्त नुगलय् थी ला कि थी मफु धकाः धइगु थ्व चाहिँ शंकाया चाहिँ खँ थें ताः। अले बाखं न्ह्याकेगु शिल्पकला व शैली नं वय्कलं कुतः यायेमानिगु खनेदु। छाय्धाःसा शिल्पकला बाखंया विषयवस्तु न्ह्याक्व हे बांलाःसां नं शिल्पकला व शैली बाखंया सौन्दर्यता खः। यदि सौन्दर्यता मानत कि मनूतय्गु चाहिँ थ्वाःया चाहिँ स्केच बांलाःसां नं छ्याकः थें खनेदइ, बांमलाः थें खनेदइ। अय्‌जूगुलिं रितादेवी प्रधानजुं चाहिँ थःगु शिल्पकला व शैली चाहिँ भतिचा थःगु कुतः यायेमानिगु खनेदु। थुलि हे जक जिं चाहिँ वय्कःया बाखनय् धाये। अले थ्व जितः गु बियातःगु बाखं खः, व नं क्वचाल। छिकपिं सकसितं जिगु चाहिँ यक्व यक्व सुभाय्। यक्व यक्व सुभाय् हनेबहःम्ह समालोचक भाजु पूर्णकाजी ताम्राकारजुपाखें, खुम्ह मिसा बाखं च्वमिपिनिगु बाखंया समीक्षा दुबिंक यानादिल। छिं जिमित ई बियादिल, उकिया लागि हानं छकः छितः दुनुगलंनिसें सुभाय् बियाच्वना। आः झीगु न्ह्यःने मेम्ह तसकं हे हनेबहःम्ह प्राध्यापक मय्‌जु प्रेम शान्ति तुलाधरजु दी। वय्‌कलं नं खुम्ह बाखं च्वमिपिं, मिसा बाखं च्वमिपिं, प्रमिला साय्‌मि, अर्चना शाक्य, सुनिता महर्जन, मणिदेवी ताम्राकार, मोतीलक्ष्मी शाक्य व अमीर मैया रञ्जितपिनिगु बाखंयात समीक्षा यानादी। आः जिं प्राध्यापक मय्‌जु प्रेम शान्ति तुलाधरया छत्वाःचा बचाहाकलं जिं परिचय बी मास्ति वः। वय्‌कः नेपाल भाषा केन्द्रीय विभाग या प्रमुख जुयादी। थौंकन्हय् वय्कः प्रमुख मखुत, वय्कः पुलांम्ह नायः खः। वय्कलं नेपाल भाषाया एमए यानादीगु दु, लिसलिसें इकोनोमिक्स विषयलय् नं एमए यानादीगु खः, 2030 साल। अबलय् वय्कः मिसापिं ब्वमिपिं मध्ये दकलय् न्हापांम्ह ब्वमि जुयाः डिस्टिंक्सन हयाः पास यानादीगु खः। वय्कःयात नेपाल भाषा ख्यलय् यानादीगु योगदानयात कयाः थीथी संस्था संस्थापाखें 12 गुलिं मयाक सिरपाः व मेमेगु अभिनन्दन बिया हंगु दु। अले थुकी मध्ये दकलय् तःजिगु निगू सिरपाः खः अथवा हंगु दु भाषा थुवाः। वय्कःयात नेपाल भाषा परिषदपाखें भाषा ख्यलय् वय्कलं यानादीगु योगदानयात हनेकथं भाषा थुवाः पदवी बियादीगु दु। अथे हे नेपाल भाषा साहित्य ख्यलय् तसकं तःजिगु सिरपाः, श्रेष्ठ सिरपाः नं वय्कःयात हंगु दु। अले वय्कः चाहिँ नि त्रिभुवन विश्वविद्यालयय् थ्यंमथ्यं 40दँ मयाक सेवा यानादी धुंकूगु दु। लिसलिसें थीथी राष्ट्रिय अन्तर्राष्ट्रिय ख्यःया चाहिँ थ्व पेपर प्रेजेन्ट यायेगुलिं नं वय्कलं ब्वति कयादीगु दु। अले तसकं तःजिगु सफू नेपाल भाषा साहित्य ख्यलय् नेपाल भाषा साहित्य इतिहास गुगु चाहिँ नि नेपाल भाषा साहित्य ख्यःया लागि छगू ज्वः मदुगु सफू खः। थ्व सफू वय्कलं च्वयादीगु दु। थ्व सफूया लिसलिसें वय्कलं गुंगुलिं मयाक सफू पिथनादी धुंकूगु दु। अथे धइथें वय्कः थीथी नेपाल भाषाया थीथी संस्थाय् आबद्ध जुयाच्वनादीगु दु। गथे कि लोक साहित्य परिषदया नायः जुयादी, नेपाल भाषा एकेडेमीया मेम्बर जुयादी। अथे 1127 सं नेपाल भाषा न्हूदँ हनेगु कमिटीया, समितिया वय्कः चेयरम्यान अथवा नायः नं जुयादी। अथे नेपाल भाषा मिसा खलःया आजीवन दुजः नं खः। अले वय्कः श्री देउख्यः गुथिया पुलांम्ह मय्जुपिनिया नायः नं जुयादी। थ्व जुल वय्कःया बचाहाकःगु परिचय। झासँ हनेबहःम्ह मय्जु प्राध्यापक प्रेम शान्ति तुलाधरजु, छिं थःगु समीक्षा न्ह्यब्वयादिसँ। ज्वजलपा, हनेबहःम्ह केशरमान ताम्राकारजु, हनेबहःम्ह वासुदेव जुजुजु, अथे थौं समीक्षा यानादीपिं वरिष्ठ कवि नवीन चित्रकारजु, नकतिनि समीक्षा यानादीम्ह पूर्ण ताम्राकारजु, अथे बाखं च्वयादीपिं 17 म्ह मय्जु च्वमिपिं, गुम्हेसित जिं 17 गं नगु धकाः भाःपाः। अथे थौं बाखं चाहिँ न्यनाच्वनादीपिं वा थौं चाहिँ स्वयाच्वनादीपिं दर्शकपिन्त फुक्कसित हानं छकः जिगु ज्वजलपा। अले थौं दकलय् न्हापां ला जिं सुभाय् नापं ज्वजलपा नापं चाहिँ जिं चाहिँ छगू छिकपिन्त मतलब लिपा लिपा नं थज्याःगु हे कार्यक्रम जुइमा धकाः छिकपिन्त आशिका याना। छिकपिन्त चाहिँ ओल्ड नेवाः अर्गनाइजेसन अमेरिका च्याप्टरयात जिं दुनुगलंनिसें भिन्तुना बिया नापं सुभाय् नं बियाच्वना। हजुर। आः थौं जितः चाहिँ खुम्ह मय्जु च्वमिपिनिगु पति गुगु चाहिँ समीक्षा यायेगु त मौका बियादिल। थ्व अनलाइन समीक्षा यायेगु थ्व जिगु लागि जिन्दगी चाहिँ न्हापांगु पति खः। थुकिया निंतिं नं जिं ओल्ड नेवाः अर्गनाइजेसन अमेरिका च्याप्टरयात हानं छकः सुभाय् बियाच्वनाच्वना। आः थ्व खुम्ह मय्जुपिं गुम्ह खः, वय्कःपिं चाहिँ मनदेवी तण्डुकार, अर्चना प्रधान, अनं सरिता महर्जन, अथे प्रमिला मानन्धर, मोतीलक्ष्मी शाक्य, अभिनमया रञ्जित। थ्वय्कःपिं खुम्ह मय्जुपिनिगु पति बाखं दु। तर आः जिं चाहिँ अबलय् नं थ्व बाखं ब्वनादीबलय् केशरमानजुं चाहिँ वय्कःपिनिगु पति बांलाक परिचय बियाच्वनादी धुंकल। अथे वय्कःपिन्सं नं बांलाक बाखं ब्वनाच्वने धुंकल। इकिं ई आपाः मरुलिं जिं वय्कःपिनिगु थन परिचय बियु, छाय्धाःसा वय्कःपिनिगु परिचय धइगु हे वय्कःपिनिगु बाखं खः, परिचय बियाच्वनेगु। अथे वय्कःपिनिगु बाखं नं ब्वनेगु पति जिं याये मखु। जिं आः थन खय्त ला थन चाहिँ थन ब्वमिपिन्सं नं अखुन्हु बाखं न्यनाच्वनादीपिं झी हलिं न्यंकया ब्वःबिपिन्सं नं वय्कःपिनिगु बाखं सवाः काये धुंकल, अथवा बाखं गय् च्वं धकाः वय्कःपिन्सं धुंकल। तर जितः जक चाहिँ छु धाःसा थौं आः चाहिँ बाखं चाहिँ मतलब समीक्षा याये माःगुलिं जितः गय् च्वं चाहिँ जिं कने, थन कने। आः त समीक्षाया नं चाहिँ थीथी चाहिँ सिद्धान्तत दु। आः व सिद्धान्त मध्ये छगू चाहिँ जिं रिडर रेस्पोन्स थ्योरी। व कथं छम्ह पाठक जुयाः चाहिँ जितः छु मनय् लगय् जू। वय्कःपिनिगु खुम्हेस्यागु बाखं ब्वनाबलय् वय्कःपिनिगु बाखं ब्वनाबलय् जितः छु लगय् जू, जिं व चाहिँ थन कने, छम्ह चाहिँ पाठकया हिसाबं। आः चाहिँ दकलय् जिं नं थ्व चाहिँ खुम्ह मय्जुपिनिगु बाखनय् जिं खनागु छु धाःसा न्हापा न्हापा जक चाहिँ पुलां पुलांपति विषयवस्तु थियो, तर आःयापिं मय्जुपिन्सं चाहिँ थौं चाहिँ मतलब युगबोध अथवा थौं समय सापेक्ष थिउपति बाखंत अन विषयवस्तु ज्वंगु खना। आः थ्वय्कःपिं खुम्ह बाखं च्वमिपिं मध्ये स्वम्ह चाहिँ पुलां पुस्तायापिं, स्वम्ह चाहिँ न्हू पुस्तायापिं खना। गथे आः पुलां पुस्तायापिंलय् झीसं मनदेवी तण्डुकार, अथे मोतीलक्ष्मी शाक्य, अनं वनाः प्रमिला मानन्धर, प्रमिला साय्मि, थ्व जुल पुलां पुस्तापिं जुल। अले वय्कःपिं छझाः चाहिँ झासु नं लनादीगुपति खः। गथे मोतीलक्ष्मी आः मतलब प्याः झाःबलय् दत। अथे चाहिँ मनदेवी जुल। अले प्रमिला साय्मि चाहिँ तनाच्वनाच्वंम्ह, वय्कःयात चाहिँ केशरमानजी अमेरिकाय् लुइकाः नं थन न्ह्यःने तयादिल। तसकं हे खुसिगु खः। जिमिसं जक चाहिँ नं ब्वंकेबलय् अपाय्सकं बांलाःपति जि जुजु चाहिँ बाखं च्वयाच्वंम्ह प्रमिला थौं गन लात धकाः जिमिसं मालाच्वनागु खः। तर चाहिँ केशरमानजी थन न्ह्यःने हयाः जिमित म्हसीका हानं हयादिल। थ्व चाहिँ हानं छकः वय्कःयात नं भिंतुना, अनं चाहिँ केशरमानजीत नं ब्याच्वना। अले मेगु न्हू पुस्ताया चाहिँ च्वमिपिं खः। अनं वनाः मेम्ह अर्चना प्रधान, अनं मेम्हपति सरिता जुल ला कि थ्व नां छु जुल? सुनिता, सुनिता। सुनिता महर्जन। हजुर, सुनिता महर्जन। अनं वनाः मेम्ह अमिरमया रञ्जित। थ्वय्कःपिं न्हू पुस्तायापिं खः, तर न्हू पुस्ता जूसां वय्कःपिनिगु बाखं नं उलि हे निसि दु। आः थ्व जिं दकलय् जिं न्हापा खनागु छु जुल धाःसा, थ्व खुम्हपिनिगुलिं नं छगू युग थौंया चाहिँ मतलब समाजय् छु जुयाच्वन, अथवा थौं चाहिँ गज्याःपति चाहिँ संकट वइच्वन, अज्याःगुलिं फुक्कया चेतना जिं खना। गथे आः थ्व अमिरमयां ला मतलब युद्ध गबलय् क्वचाइ धकाः थ्व कोरोना कहर गु हःपति त्रास हःगु, गु सन्त्रास हःगु, वइत विषय यानाः च्वयादिल वय्कलं। अले चाहिँ कोरोनायापति गु कहर अथवा त्रासय् चाहिँ फुक्क लकडाउन जुइत मेपिन्त छेँय् च्वने दु, तर चाहिँ सुरक्षाकर्मी, स्वास्थ्यकर्मी, अन सञ्चारकर्मीपिन्त छेँय् च्वनेत छुट मरु। अले वय्कःपिं चाहिँ गज्याःगु चाहिँ त्रास अछिं जुयाः चाहिँ वनेमाः, अले गुकथं सतर्क कयाः चाहिँ च्वनेमाः, अले छेँय् वयेबलय् नं उलि चाहिँ सतर्क च्वनेगु धकाः चाहिँ वय्कलं तसकं हे बांलाःपति बिम्बत, तसकं हे बांलाःपति उपमात बियातल। गथे छेँय् वयेबलय् झी सी मुकाः वयेबलय् छेँ बलिं पियाः दुकाइ थें, अथे हे बलिं पियाः चाहिँ छेँय् दुहां वयेमाः धकाः चाहिँ बियादिल। अनं वनाः चाहिँ छु धाःसा थौं चाहिँ थ्व कोरोना यानाः छेँय् चाहिँ स्वम्ह माचा स्वथय् च्वनेमाःगु दु, इभन चाहिँ कलाः भाःत तकं खायुपति पर्दा तयाः द्यनेमाःगु ला धइथें धकाः थौंयुपति चाहिँ वास्तविकता, थौंयु यथार्थता थन ब्वयादीगु दु। तर आः वय्कलं चाहिँ थथे यथार्थ ब्वःसा थ्वगु आत्मगत शैली च्वयादिल, अले छगू चाहिँ तप्यंक छगू वर्णन थें जक जुल। कथायुपति गु शिल्पयात वय्कलं चाहिँ थुकी भचा बिचाः यायेमाः थें जुल। थ्व छगू चाहिँ निबन्ध धायेगु ला, जिं वय्कःयाके नं न्यना, बाखं धायेगु ला धायेबलय् थुकी चाहिँ छगू कथं निबन्धया स्वभाव नं दु, अले खना बाखंया नं स्वभाव दु। अले नितां खय्‌त ला थौंकन्हय् चाहिँ ला बाखं धकाः नं अलग छुट्याये मजुइ धुंकल, निबन्ध धकाः नं छुट्याये मजुइ धुंकल। थज्याःगु प्रवृत्ति चाहिँ अमिरमयापति बाखनय् दु। अथे थौंयु कोरोना विषयत कयाः च्वयातःगु मय्जु प्रमिला साय्मिजुयागुपति खः। वय्कः चाहिँ तनाच्वंम्ह मय्जु लुल हला। आः वय्कलं चाहिँ अमेरिकाय् जुयाच्वन। कोरोना चाहिँ छु, कुलांगार कोरोना धकाः चाहिँ, थ्व कुलांगार धकाः झी थ्व नेवाःतय् चाहिँ मस्तय्त ब्वःबी। मतलब कुलयात चाहिँ गालय् थूम्ह कुलांगार धकाः। थज्याःपति वय्कलं चाहिँ अन च्वनाः नं झीगु मतलब नेवाः शब्द लुमंकाः थ्व तयादीदिल हला। आः थुकी चाहिँ छु धाःसा निगू पिक्चर क्यं दु, छगू अमेरिका। वन मखु ला अमेरिकन जुइ धकाः, नल मखु ला धकाः धया चाहिँ अमेरिका धकाः। थ्व चाहिँ छु मतलब आः निम्ह कलाः भाःत मतलब डेलिभरी जुइगु टाइम जुल। अले भाःतम्हसिया चाहिँ मतलब वर्क पर्मिट भिसा चाहिँ मरु, तर अय् जुयाः चाहिँ सुलाः सुलाः ज्या यायेमाः। अन कोरोनाया कारणं यानाः न चाहिँ नेपालय् च्वंपिं थःथितिपिं डेलिभरी टाइमय् सःते ज्यू, न चाहिँ थःपिं हे नेपाः वने ज्यू धकाः थज्याःपति एकदमै मतलब आः छु याये गु याये। अथे इभन चाहिँ भाःत तक नं वर्क पर्मिट मरुलिं कर्पिन्थाय् मर्स्यातय्थाय् ज्या यानाच्वना। अन बिदा काल धाःसा वये म्वाल धाःसा कन्हय् चाहिँ गय् यानाः चाहिँ अन जीवन हनेगु धकाः चाहिँ छगू चाहिँ अन थन स्वर्णिम सपना ज्वनाः गु विदेशय् अमेरिका वनीपिनि छगू चाहिँ समस्या थन क्यन धाल धाःसा मेगुपति समस्या थुकी चाहिँ कोरोना यानाः गुपति हाहाकार हल संसारय् धइपति थ्व खँ नं क्यनेगु जूगु दु। थ्व बाखं ब्वनाबलय् जितः विलियम स्यान्डसनयागुपति the vertical ladder धाःपति बाखं। गथे आः भर्टिकल ल्याडरय् जक अन चाहिँ पात्र न च्वय् थाहां वने फु, स्वानय् थाहां वने फु, न क्वय् क्वहां वने फु। थ्व हे कथं वय्कःपिं न अमेरिकाय् च्वने फु, न नेपालय् लिहां वये फु। थज्याःपति छगू चाहिँ फिक्स, थज्याःपति छगू समस्या च्वनाच्वंगु क्यन। तर व समस्यायात वय्कलं गु चाहिँ विलियम स्यान्डसनं चाहिँ व भर्टिकल ल्याडरय् गु चाहिँ छगू मार्मिक जुइक क्यने फु खः, उलि चाहिँ थथे मार्मिक मजू ला धइथें च्वं। अले मेगुपति बाखं च्वमि मनदेवी तण्डुकारयापति बाखं खः। व बाखं चाहिँ जुसि व यला। बाखं शीर्षक जक न्यनेबलय् थुकिया अर्थ मते तसकं हे प्रतीकात्मक। जुसि व यला। जुसि धायेबलय् झी छु बजि, छुच्वं, स्याःबजि मीबलय् जुसिं मी। तर जाकि अथे चाहिँ मेगु केहेँ मिल धाःसा यला मी धकाः धया थ्व प्रतीकात्मक, बिम्बात्मक रूपं वय्कलं शीर्षक तयादिल। आः थुकियापति छु जुइ धकाः धाल धाःसा छम्ह चाहिँ मतलब मजदुर निम्ह कलाः भाःत निम्ह मजदुरत छेँ दने थाइपिं, तर चाहिँ ठेकेदारं अमित धिबा काये बी मखु। अले कन्हय् चाहिँ लकडाउन जुइगु धइपति खबर न्यनाः वय्कःपिं चाहिँ, अपिं पात्रत निम्हं चाहिँ आः लकडाउन जुल, कोरोना जूगुलिं बसय् च्वने मज्यू धकाः गोराडा न्यासि वनी। न्यासि वनीबलय् चाहिँ अन छेँनिसें च्वंकाः ठेकेदारं चाहिँ वनेत चाहिँ मोटरसाइकल स्टार्ट यानातःगु जुयाच्वंच्वनी। उथाय् लाक चाहिँ वय्कःपिं व पात्रत निम्ह चंचा व भुयुचात ब्वाँय् ब्वाँय्, ए साहुजी, आसिनि, आसिनि, जिपिं वइच्वना, वइच्वना धकाः धया बल्ल बल्ल रोकाइ। अले थुथाय् वय्कलं चाहिँ छु धाःसा कौतूहलता थन्यंगु नकसां थनाबी कि व चाहिँ गुम्ह ठेकेदार खः, व भुयुचा व चःमय्‌चित चाहिँ धिबा मबिसे बिसि वनी ला धइथें च्वंक अन्यपति वातावरण वय्कलं मतलब कलमया माध्यमं चाहिँ चित्रण यानातःगु दु। तसकं हे बांलाः जू। तर चाहिँ भाग्यवश व ठेकेदार बिसिन पावय् जुइ मखु। अझ वं धिबा बीत मबीत सनी, तर अमिसं चाहिँ ल्वानाः चाहिँ धिबा काइ। आः थुलि तक स्वयेबलय् ला छु जुइ धाल धाःसा झीसं चाहिँ व मनदेवीं चाहिँ छगू चाहिँ प्रगतिवादी बाखं च्वःगुपति खः, मतलब वर्ग संघर्ष, ह्याभ्स र ह्याभ नटतय्‌पति व संघर्ष खः। आः उकी चाहिँ मतलब मजदुरतय्‌सं नं त्याकाः साहुयाके धिबा काल धइथें जुइ। तर वय्कलं चाहिँ थ्व चाहिँ झीत मुछा ग्याय्कातःगु खः, अथवा झीत चाहिँ पाठकपिन्त चाहिँ मेगुपति वय्कःयापति गु चाहिँ बिचाः अथवा मेगुपति वय्कःया धारणा प्वंकातःगु खः। थ्व छु जुइ धाल धाःसा धिबा चाहिँ ठेकेदारं धिबा बी, तर भाःतम्हसित न्यान्हुया चाहिँ 5000 बी, तर कलाःम्हसित 3000 बी। छाय् धाइबलय् छ मिसा जूगुलिं 3000, व मिजंम्ह जूगुलिं 5000 धायेबलय् equal pay for equal work चाहिँ मजू धकाः क्यनेगु चाहिँ मुख्य आशय थ्व खः। धायेबलय् थुकथं चाहिँ वय्कलं चाहिँ गु टेक्निक खः, मतलब तसकं हे बांलाः ताल हला। थन्यंपति चाहिँ झी चाहिँ बाखंलय् थन्यं टेक्निकं यानाः नं वास्तव विषय चाहिँ तःधंगु जुइमाः धइपति मरु थौंकन्हय्‌पति बाखनय्। थ्व न्ह्यागु नं विषय जू, तर व प्रेजेन्टेसन, वयात चाचाः हीकाः चाहिँ क्यनेगुपति व चाहिँ बांलायेमाः। अथवा छगू बाखनं चाहिँ करेन्टं चाहिँ झन्कार बीगुपति बाखं जुइमाः। गथे आः झीसं खनाच्वना, फुटबल म्हितेबलय् नं फुटबलय् तप्यंक चाहिँ गोल यात धाःसा उलि प्रभावकारी जुइ मखु। तर चाहिँ दर्शकपिन्सं मचाय्‌के सुनानं चाहिँ मतलब कल्पना मयाकथं गोल यात धाःसा अन चाहिँ ताली बजय् जुइ। थन्यंपति चाहिँ टेक्निक जिं मनदेवीके खना। अबलय् जक मखु, मनदेवी बाखनय् चाहिँ प्याराग्राफ पतिं हे बिम्बत दु, उपमा दु, उखानत दु। छगू उखान जितः तसकं यल। झीसं ठेकेदारयाके धिबा कायेल कि अले छु याये धइबलय्, मतलब भाःतम्हस्यां ब्वःबी कलाःमिस्त। पहिले धिबा निं काये, अले छं चाहिँ किगः तिनि ला निसलाः छाये ला? किगः तिनि ला निसलाः छाये ला, छं यःगुया धिबा वल कि का धाइबलय्, थज्याःगु चाहिँ झी मौलिक चाहिँ उपमात छ्यलादी थः, थ्व जुल वय्कःयापट्टि बाखं। मेगु बाखं चाहिँ झीसं थन चाहिँ अर्चना प्रधानयागुपट्टि बाज्या। थ्व बाज्या बाखनय् ला केशरमानजीं नं थुकी कमेन्ट यानादिल हला। मतलब, आः छु जुइ थुकी चाहिँ विषयवस्तु एकदमै मतलब चिकिचा धुं। छम्ह युनिभर्सिटीम्ह विद्यार्थी बसय् च्वनाः वनाच्वंच्वनी। अले बसय् ला गबलें बाज्या नाप नं नाप च्वनेमाली, गबलें अजि नाप नं नाप च्वनेमाली, सु नाप लाइ। अले भतिचा चाहिँ गुम्हं चाहिँ खँ ल्हाये न्ह्याःपिन्सा खँ ल्हाइ। अथे नापं च्वंम्ह बाज्या खँ ल्हानाइ। वइ छेँय् चाहिँ कलाः नं मरु, काय् म्ह्याय्‌पिं नं चाहिँ विदेशय्, दः स्वइपिं सुं हे मरु, मिखां नं बांलाक मखन धकाः धाइ। अले थ्व पात्र चाहिँ उइत बुराइ खनाः माया वनाः वइगु खँ चाहिँ न्यनाः चाहिँ ध्यान तयाः न्यनाबी हला। न्यनाबी। न्यनाबीबलय् अले बाज्यां नं मेकथं थुइकी, नानी ग्वःदँ दत धकाः धाइबलय्, 30दँ दत धकाः धाइबलय्, मेगु ला ठिक हे जू खः, उमेर भतिचा पात का, नत ला ज्यू खः धकाः धाइबलय्, अन चाहिँ गु चाहिँ थ्व चाहिँ मतलब छगू सेक्सी हिसाबं बाज्यां चाहिँ ला व नानीत स्वःगु जुयाच्वन। अले उकिं चाहिँ थन केशरमानजीं अखुन धयादिल, बाज्यां अजि माःगु खः, नानी माःगु मखु धकाः धयादीपट्टि अखुन तिं। थथे छक्वलं हे चाहिँ आः व छुं हे मखु थें नर्मल थें च्वं खँ ल्हानाच्वनेत, मतलब उमेर चाहिँ भचा मगात, नत्र चाहिँ ठिक हे जू खः धकाः बाज्यां धाःसा त व मिसा दनावनी। थ्व चाहिँ छगू शब्द, थ्व पात्रतय्‌पट्टि छगू छगूपट्टि चाहिँ वाक्यं चाहिँ छु धाःसा अन करेन्ट झन्कार बी थें झन्कार बियाः बाखं क्वचाय्‌क तइ। थ्व बाखं शिल्प धइगु नं छगू थ्व हे खः। अले अनं वनाः मेगुपट्टि सरिता महर्जन, वय्‌कःयापट्टि बाखं खः। मतलब झ्वाः जूगु छफ्वः स्वां। झ्वाः जूगु छफ्वः, सुनिता महर्जन, झ्वाः जूगु छफ्वः स्वां। आः थ्व बाखनय् नं चाहिँ छु धाःसा अमेरिका वनीपिनिगुपट्टि अर्थात् विदेशय् चाहिँ थःगु छेँ त्वःताः अन एकदमै बांलाःगुपट्टि छु जुइ धकाः धयाः सपना ज्वनाः वनीपिनिगुपट्टि बाखं खः। अले थ्व बाखनय् चाहिँ मतलब थ्व जक क्यंगुपट्टि मखु, सपना ज्वनाः वनी, व लिपा चाहिँ अन वनाः आत्महत्या तकं यायेमाःगु स्थिति थ्यनीगु। थ्व क्यनीगु छगू चाहिँ नुगः थुं जुइगुपट्टि बाखं खयाः नं थुकी झीत आः नेपाल भाषाय् मिसा च्वमिपिन्सं अप्वः यानाः थें महिला हिंसा अथवा नारी शोषण, अन थज्याःगु जक क्यनी। तर आः झी नेपाल भाषाया मिसा बाखं च्वमिपिन्सं नं मिजंतय्‌त जुयाच्वंच्वंपट्टि अन्याय अथवा मिजंतय्‌त नं ला मिस्तपाखें जुयाच्वंच्वंगु अन्याय चाहिँ सरे दु। झीगु थन चाहिँ दुर्गा चाहिँ गथे आः रिनायुपट्टि, अखुनयुपट्टि बाखं जुल। अथे चाहिँ आः थन चाहिँ थ्व मय्‌जुं नं थज्याःगुपट्टि मिजंतय्‌त मिसातय्‌पाखें जुयाच्वंच्वंपट्टि बाखं चाहिँ थन ब्वयादी। आः थ्व परिबन्ध त पुष्कर शमशेरयुपट्टि परिबन्ध बाखं द लुमना वल। उकिं नं परिबन्ध यानाः चाहिँ छम्ह निर्दोषम्ह ज्यानमारा साबित जुइ। अथे थन थ्व परिबन्ध यानाः नं अमेरिकाय् छगू चाहिँ एकदम तःधंगुपट्टि बांलाःपट्टि स्वर्णिम सपना ज्वनाः वंम्ह मिजं नं छम्ह मिसाया कारणं वयात चाहिँ मतलब आः यःत्यः जुयाः नापं च्वने धुंकाः नं थः मेम्ह मिजं दुबलय् चाहिँ वयात बलात्कार यात, वयात रेप यात धकाः धयाः चार्ज यानाः जेलय् तयाबी। उकिं यानाः मिजं नं, मिजं मचां चाहिँ आत्महत्या यानाः सिनावने माली का। थ्व तसकं हे कारुणिक बाखं खः। तर कारुणिक बाखं खःसां नं बाखंयापट्टि थ्व सरल रेखा थें तप्यंक वनाः अले च्वमि चाहिँ मतलब गु चाहिँ कथं चाहिँ थ्व बाखंत ट्विस्टेड यानाः छगू नुगः मछिंके बीमाःगुपट्टि खः, अथवा करुणा ब्वंके बीमाःगु खः, उलि थन मफुला धइथें च्वं। उकिं चाहिँ बाखंया डिस्क्रिप्सन तसकं बांलाः जू, तर अथे खयाः नं चाहिँ छु धाःसा थ्व गथे आः पुष्कर शमशेरं चाहिँ थ्व परिबन्ध चाहिँ बाखनय् रिप्रेजेन्टेसन यात, अज्याःगु शैली छकः नं वय्‌कलं स्वल धाःसा वय्‌कःयात थुकिं चाहिँ शिक्षा जुइ थें ताः। अले मेगु बाखं खः मोतीलक्ष्मी, मोतीलक्ष्मीया अजिमा। अन मोतीलक्ष्मी नं नेपाल भाषाय् ताउमछि बाखं सफू च्वयादीम्ह, अले वय्कःया चाहिँ बाखंपति प्रस्तुति तसकं हे बांलाः, तसकं हे अझ अन वनाः, मतलब यथार्थपर, अले माःथाय् चाहिँ माःगु बिम्बत छ्यलाः यंकी। गथे आः न्हापा छय्‌पिं ल्हाः ज्वनाः वनीम्ह अजि आः चाहिँ छय्‌पिं हे तुतां जुल। अथे चाहिँ न्हापा चाहिँ अन ख्वाः सिलाः चाहिँ गन गन दय्‌कूनिम्ह अजि आः कःसिया चाहिँ हरकाः सिनाः अजिया निंतिं कःसिया काशी नं जुल, जगन्नाथ नं जुल धकाः थज्याःगु कथं चाहिँ अन चाहिँ बांलाक तयातःगु दु। अले थ्व चाहिँ बाखं चाहिँ छपु चाहिँ छु धाःसा फ्ल्यासब्याक यानाः छय्‌मिस्यां अज्याःगुपति 10 दँ न्ह्यः अज्याःगुपति चाहिँ अवस्था लुमंकाः कनाच्वंच्वं। आः न्हापायाम्ह अजि व लिपा थः चाहिँ अमेरिकां लिहां वःबलय् अजि गुलि पात धइपति निगू कम्प्यारेटिभ नं यानाः क्यनाच्वं। न्हापा मतलब अजि नाप वंबलय् मस्तय्‌सं पलाः चाहिँ छी मखु, आः चाहिँ अजित वयाः मस्तय्‌सं हयेमाल धकाः क्यनातयातःगु दु। तर चाहिँ थ्व बाखनय् चाहिँ मतलब क्यनेत्यंगु चाहिँ छम्ह धर्मभीरु, अर्थात् अजिमिस्यां नं छम्ह चाहिँ मेम्ह चाहिँ धर्मपासा दु। व धर्मपासायात मदत यायेमाल धकाः छय्‌मिस्त धाइ, मेपिन्त धाये मछाल तिनि, छय्‌मिस्यां ग्वाहालि याइ। अले थ्व बाखनं चाहिँ पूर्ण पथिकयागु सायद चाहिँ अप्वःस्यां न्यंगु दइ, द्यःयात स्वां छाय् धइपति बाखं लुमंका ब्यू। द्यःयात स्वां छाय् पूर्ण पथिकजुं चाहिँ छु यात धाःसा, मतलब छम्ह चाहिँ पात्र गुम्हेस्यां चाहिँ थःत नयेत जाके मरु, तर अथे खयाः नं वं द्यःयात पुजा यायेगु त्वःते मफु। अले द्यःयात पुजा यायेत माःगु न्हापा न्हापा ला चाहिँ स्वां धइगु न्यायेगु चलन मरु, आः थें जाकि नियः तयाः चाहिँ असनय् वंगलय् मरि चाहिँ स्वां ग्यः वनेगु। स्वां ग्यः वनेत धिबा मरुबलय् कर्पिनिगु क्यबय् च्वंगु स्वां चाहिँ खुयाकाइ। अन क्यब थुवाः नं चाहिँ छु धाःसा व स्वां चाहिँ मतलब खुवः मखु, फलफुल खुवः धकाः धाइबलय् थ्याक्क स्वइबलय् स्वां क्यनी धाःबलय् पूर्ण पथिकजुं व बाखंयात गुकथं चाहिँ मार्मिक यात, व टेक्निक चाहिँ थ्व मोतीलक्ष्मीजुं नं सय्‌के माःथें च्वं। थन चाहिँ आः निम्ह निम्ह बाखं दुने नं चिबाखं खः, चिबाखं दुने नं मेगु बाखं हाकुगुपति उलि जिं स्वयेबलय् मतलब पाय्‌छि मजू। वय्‌कः एकदम प्रस्तुति बांलाः, अनं वनाः बांलाः, बरु अजित हे व धर्मभीरु यानाः अजिया हे एक्टिभिटिज क्यंसा ज्यू। गुम्हेस्यां चाहिँ अन सीगलय् गुरुमांपिनिगु धर्मदेशना न्यनेत दक्षिणा बीमाः, अले दक्षिणा मरुलिं अन सीगलय् च्वंगु देगलय् देगलय् छायातःगु धिबा मछाः मछाः मुनाः, व हे धिबा मुनाः चाहिँ गुरुमांपिन्त दक्षिणा बी यंकेगु धकाः थज्याःगु वास्तविक घटना नं खः। तर व चाहिँ शिल्प खः, व भतिचा मगाः ला धइथें च्वं। यद्यपि वय्‌कःया गु चित्रण प्रस्तुति तसकं हे मतलब बांलाः, तसकं हे अनुकरण योग्य जू। उकिं वय्‌कलं नं थज्याःगुपति बाखं भतिचा गय् यानाः इमिसं प्रस्तुत यानातल, व छकः नं स्वयादीसा बेस। अले लिपा दकलय् लिपायापति बाखं अमिर मैयायापति खः। खय्‌त ला अमिर मैयायापति न्हाचः नं वने धुंकल। व कोरोनाया विषयलय् कयातःगु। अले थ्व कोरोनायात चाहिँ गु चाहिँ जूबलय् थनयापति यथार्थ चित्र। थ्व कोरोना चाहिँ जूबलय् थनयापति जनतातय्‌त गथे छेँय् दनिसां नं मरु मरु अछि यानाः न्याना यंकेगु। अथे चाहिँ थाय् थासय् चाहिँ सुरक्षाया निंतिं यायेमाःगु, थज्याःगु सतर्क जुइमाःगु, थज्याःगु क्यनातःगु खः। तर थुकी नं च्वमि चाहिँ भतिचा चाहिँ कथावस्तुया अछि याःपति, थज्याःपति स्वये मानि थें च्वं। आः समग्र रूपं थुपिं बाखं ब्वनीबलय् जितः चाहिँ निता प्यता खँ मनय् लूगु खने दु। झी खुम्ह बाखं च्वमिपिन्के मतलब बाखं वर्णन यायेगु कला, प्रस्तुत यायेगु कला, अथे बाखंया चाहिँ मतलब खँ ल्हायेगुपति छगू परिमार्जन जू दु, अथे परिमार्जित जू दु, बांलाः जू, परिष्कृत जू दु। तर चाहिँ गथे चाहिँ सुइतर थायेबलय् वया मुलु निपुं चाहिँ अनेक कथंया बुँता पिकाइ थें, वया कथावस्तु, वया सन्देश ब्यू जुयाः नं अनेक शिल्पं यानाः प्रभावित याये फु। व शिल्प भचा झी च्वमि मय्‌जुपिन्सं सय्‌के माः थें च्वं। आः थ्व अलावा न्हापायापति पिढीया बाखं व थ्व बाखं स्वयेबलय् थौंया बाखं च्वमिपिं यक्व हे सचेत, यक्व हे चाहिँ मतलब नेसनल, इन्टरनेसनल घटनाप्रति सजग धइपति थुकिं सी दु। आः थ्व सजग धइगु ला छिकपिन्सं अनलाइन चाहिँ बाखं गोष्ठी यानाच्वंगु, अनलाइन समीक्षा यानाच्वंगुलिपाखें नं खँ दु। थुलि धयाः जिं थःगुपति थन चाहिँ बाखं सम्बन्धी थःगु नुगः खँ थन हे क्वचाय्‌के। सुभाय्। हनेबहःम्ह प्राध्यापक मय्‌जु प्रेम शान्ति तुलाधर, छितः यक्व यक्व सुभाय्। छिं दुग्यंक दुवालाः खुपु बाखंया बांलाक समीक्षा यानादिल। जिलिसें हलिं नेवाः दबू युएसए खँचापाखें हानं छकः सुभाय् देछाये। आः झीसं चाहिँ न्ह्याथः नवीन चित्रकारजुयागु समीक्षा बांलाक न्यने मखं। आः वय्कः लाइनय् दी। वय्कःयात जिं चाहिँ नि थःगु समीक्षा पूवंकादीत थन ब्वना। आः थौंया झीगु गु मिसा बाखं च्वमिपिनिगु बाखं मुँज्या छगू कथं क्वचाल धायेमाल। स्वंगू चरणय् झीसं बाखं न्यना। अले दकलय् लिपा झीसं बाज्यां जक धाये सः का, छु धाइ, झीसं भ्वय् क्वचाय्केबलय् छु यायेमाः बाज्या? थ्व बाखं पाः धायेमाल का झी, थ्व बाखं पाःया ज्याझ्वः थ्व। खास धायेगु खःसा ला। बाखं पाः ज्याझ्वः। बाखं पाः ज्याझ्वलय् ब्वति कयादीपिं सकल हनेबहःपिं समीक्षक भाजु मय्जु, छसिकथं नवीन चित्रकारजु, प्रेम शान्ति तुलाधरजु, अले पूर्णकाजी ताम्राकारजु, छिकपिं सकलसित जिपाखें लिसें हलिं नेवाः दबू युएसए च्याप्टरपाखें हानं हानं सुभाय् देछासें छिकपिं लिसें हानं हानं नापलाये। लिसें थौंया थ्व ज्याझ्वः ताःलाकादीत ग्वाहालि यानादीम्ह झी तसकं तसकं हनेबहःम्ह, झी थ्व हलिं नेवाः दबू युएसए कचाया मू छ्याञ्जे भाजु, लिसें सांस्कृतिक दूत भाजु वासव राजा उपाध्याययात जिं यक्व यक्व मुरी मुरी सुभाय् बी। लिसें थुगु ज्याझ्वःयात थन हयेगु कुतः यानादीम्ह झी युएसए च्याप्टरया नायः भाजु प्रमेश श्रेष्ठयात नं झीसं यक्व यक्व सुभाय् बीमाः। आः थ्व दकलय् लिपा जिं थ्व फ्लोर वासवजुयात लःल्हाये। यक्व यक्व सुभाय्, केशरमानजु, हनेबहःम्ह केशरमानजु हला। छिं हे खास धयादीसा नं गाः वइ चिज खः। झी हलिं नेवाः दबू युएसए, धायेबलय् अमेरिकन कचायागु थ्व चाहिँ तसकं बांलाःगु न्ह्यइपुगु पति चाहिँ ज्याझ्वः जुयाच्वंच्वन। द चाहिँ तसकं धाये यःगु पति खँ चाहिँ थौंगु चाहिँ मिसा साहित्यिक, झी नेवाः मिसा साहित्यपिं, साहित्यकारपिं, वय्कःपिन्सं चाहिँ थःथःगु धापूत, थःथःगु विचार, थःथःगु चाहिँ थ्व बाखंया रूपय् चाहिँ वय्कःपिन्सं प्रस्तुतिकरण, वय्कःपिन्सं बांलाये ला। अले वय्कःया चाहिँ थौंया न्हाचः केशरमान दाइनं छिं धयाथें बाखं पाः ज्याझ्वः धाःथें बाखं न्यने धुंकल बाखं पाः ला माल। अले थौं चाहिँ समीक्षक, झी चाहिँ समीक्षाया चाहिँ छगू ज्याझ्वःया हिसाबं चाहिँ झी हनेबहःपिं झी नेवाः साहित्यकारत, झी नवीन चित्रकारजु, पूर्णकाजी ताम्राकारजु, अथे यानाः चाहिँ प्रोफेसर प्रेम शान्ति तुलाधरजु। वय्कःपिन्सं चाहिँ झी 17 म्ह मिसा साहित्यकारपिनिगु चाहिँ चिबाखंया पति विषयलय् समीक्षा यानादिल। छिकपिन्सं नं फुक्कसिनं न्यनादिल जुइमाः। साहित्यकारतय्गु लागि थःगु गुगुं नं चाहिँ सृष्टि, कृति, व चाहिँ थःगु मस्त थें खः। खला छगू पाठकया हिसाबं विभिन्न दृष्टिकोणत दयेफु। छाय्धाःसा थःगु मस्त थःपिन्त बांलाये लाइ। धाःथें कमी कमजोरी त अवश्य नं जुइ जुइ। न्हू न्हू चाहिँ मेमेगु पति चाहिँ ज्याझ्वः, मेमेगु पति कृतिलय् चाहिँ छिकपिन्सं थःथःम्हं तुं नं उकियात चाहिँ मेमेगु छु छु मगाःगु खः, उकियात चाहिँ तसा तनाः चाहिँ छिकपिन्सं यानादी धइगु पति चाहिँ व भलसा कयाः स्वयाच्वनाच्वना। अले मेगु पति खँ चाहिँ झी बाखं धकाः धायेबलय् चाहिँ गु चाहिँ सामाजिक चिन्तनय् आधारित नं जुइफु, गु चाहिँ वास्तविक नं जुइफु, गु चाहिँ अवास्तविक नं जुइफु। गबलें गबलें बाखनय् छुइँत नं नवाके ज्यू, कि धुइँत नं नवाके ज्यू हला। अले व खःसा शैलीलय् ला माया माःगु चिज खः। अय्‌योलि ला झी केशरमान दाइ ला सिक्क छुइँत नं नवाके फुम्ह पति वय्‌कःया चाहिँ गुलि शक्ति हे दु। बाखं चाहिँ वय्‌कःया बाखं न्यनेबलय् नं, झीसं ब्वनेबलय् नं सिक्क न्ह्यइपुसे केशरमान दाइ नं खास ला वय्‌कःया नं बाखं थें हे ज्याझ्वःत झीसं तये दुसा तसकं न्ह्यइपुसे च्वंच्वनी झी। अले स्वकुमि भाजु मय्‌जुपिं झीसं चाहिँ सुरुलय् चाहिँ थौं थ्व नेपाल संवत् 1140 तछलागय् चाहिँ गु चतुर्दशी तिथि शनिबार धकाः चाहिँ झीसं चाहिँ शनिबारया चाहिँ सेलिब्रेसन याये धकाः चाहिँ झीसं चाहिँ हनेनु धकाः चाहिँ झीसं थ्व बाखं पाः ज्याझ्वः धकाः चाहिँ साहित्य झी थ्व बाखंया पति समीक्षाया ज्याझ्वः चाहिँ तया। थौं चाहिँ फुक्कसित झीसं थ्व विभिन्न बाखं च्वमिपिनिगु पति चाहिँ समीक्षा यानाः चाहिँ न्यनेकेगु, कंकेगु पति विभिन्न विषयवस्तुयात चाहिँ थौं चाहिँ टेक्निकल प्रब्लम जुयाः भतिचा जिपिं चाहिँ लिपा तक सुरु यायेत उकिया लागि हलिं नेवाः दबू अमेरिकन कचापाखें हानं छकः चाहिँ क्षमा फ्वनाच्वनाच्वना। अले आः मेगु पति खँ झीसं थ्व हलिं नेवाः दबू युएसए कचाया पति झी नेवाः साहित्य, नेवाः संस्कार, नेवाः भाषा निसें कयाः झी नेवाः सिभिलाइजेसनयात फुक्कसित चाहिँ झी ब्वलंकेगु लागि झी अमेरिकाय् च्वनाः चाहिँ Reviving Newah Culture, Newah Civilization in USA धकाः झीसं चाहिँ नारा नं बियातयागु दु हला। थन चाहिँ झी नेवाःत अमेरिकाय् च्वनाच्वंपिं नेवाःतय् चाहिँ विभिन्न गतिविधि, भाषा, साहित्य निसें कयाः झी कल्चर, झी ट्रेडिसनत, विभिन्न तजिलजित चाहिँ झीसं म्वाकातयेगु लागि प्रमोट एन्ड प्रमोसन धकाः धायेगु निगू हे चिजया लागि चाहिँ जिमिसं थन कुतः यानाच्वनाच्वना। अले छिकपिनिगु ग्वाहालि सदैव न्ह्याबलें दयाच्वनी धकाः चाहिँ भरोसा कासें यक्व ई मकासें थ्व फ्लोर जिं हाकनं जि केशरमान दाइयात लःल्हानाच्वनाच्वना। यक्व यक्व सुभाय्।